1. Hello, good evening. राउरे सब मन के जोहार। मैं जेनी एका आज के होस्ट राउरे मन के आदिवासी आवाज के लाइव स्ट्रीमिंग में स्वागत जनात। जोहार राउरे मन के। मोर संगे है मोर को host miss any Surin के। गेस्ट बहुत स्पेशल है के और जेकर इंट्रोडक्शन के कोनो जरूरी ना ले। आसाम के घरे घरे में सर के नाम बहुत फेमस है। सर हम इनके आदिवासी जाइत में नहीं, आसाम में नहीं, खाली बाहर स्टेट्स में, झारखंड में, छत्तीसगढ़ में, उड़ीसा में सर के गाना मन बहुत फेमस हो जाए। तो हम इनके आज के गेस्ट है के आदिवासी मन के सबसे बड़का प्रोडक्शन हाउस जोहर प्रोडक्शन हाउस के मैनेजिंग डायरेक्टर, मोर संगे फिल्म और आदिवासी फिल्म के director, producer, composer, script writer और भी ढेर ढेर का काम करेला। तो सबको एखन तक गम पाला होबे कि आज हम इनके गेस्ट के लागे। फिर भी मैं बताए देखो जातो कि आज के हम इनके स्पेशल गेस्ट के superstar guest mister Prabin Lakra sir के हम आदिवासी जोहार सर के आज हम जोहार। तो सर, रौरे के हम बहुत हार्दिक स्वागत करत ही आज के आदिवासी आवाज के live streaming programme में। बहुत धन्यवाद। तो रावड़े तो बहुत फेमस है, सोबे रावड़े के मूवी दिखाए, गाना दिखाए, रावड़े के गाना मन सब मिलियन 10 मिलियन ऊपरे जाएला। आसाम में, छत्तीसगढ़ में, उड़ीसा में और जितना भी बाहरे आदिवासी मन है, रावड़े के गाना सुने ना, मूवी देखे ना। तो रावड़े के हमें as a producer जानिला, as a director जानिला, as a composer जानिला, लेकिन हमें जाने को जाती कि रावड़े के स्टार्टिंग कैसे होला, रावड़े कैसे फिल्म इंडस्ट्री में आले, रावड़े के जर्नी कैसे रहे, रावड़े अपन टीम कैसे बना ले। तो हमें इकर बारे में थोड़ी जाने। बहुत बहुत धन्यवाद जेनी राउरी, आज मोके ई इंटरव्यू में राउर मान निमंत्रण कर के करलाव कर लगे। हम सबसे पहले मैं हमनी के जोहर प्रोडक्शन के ओर से और मोर दिक से और मन के बहुत बहुत धन्यवाद जना थी इंटरव्यू में हमके निमंत्रण करे के। तो पहला क्वेश्चन जे और हमने के पूछला जे फिल्म इंडस्ट्री में कैसन मैं ज्वाइन कर लो। एक्चुअली मैं फिल्म इंडस्ट्री में ज्वाइन करे के कभी भी लाइफ में नहीं सोच पाए रहे। मोर तो ऑडियो देखे बगरा से ज़्यादा ध्यान रहे, म्यूजिक देखे मोर ज़्यादा ध्यान रहे। तो मैं एक बार ऐसा होला, डियर लकड़ा डुमनी के रहे, डुमनी के लगे डियर लकड़ा सब कोई जानाला जे जियो संगी के सिंगर लगे डियर लकड़ा और हमने के लहकर मिंज डुमनी के रहेन। उमन एक बार आलाय मोर सामने और गाना बनालाय। उस समय में एक बात मोके पूछला जे दादा, हमने एक सिनेमा बनाए खोजाती और हमने के सहायता करे पारबे नहीं की? तो ऑब्वियसली मैं सहायता और मन के करे पारबो, যদি कोनो सहायता लगे ऑब्वियसली मैं कर देबो। तो गानाटा जैसन खत्म होला तो आधा घंटा के एक सिनेमा मन बनाए लगिन कोशिश कर रहे। तो मैं बोला जो आधा घंटा 1 घंटा का के सिनेमा बना था, फुल लेंथ एक फीचर फिल्म बनाई दो 2 घंटा के, तो आदमी मन भी पर्दा में देखा तब सोनी के इनकम भी हुई। एखन से समय हमने के यूट्यूब सब नहीं चलाते रहे उस समय में। तब बस यही टाइम मन के सजेशन दिलो जे 2 घंटा के सिनेमा के बनाबा, ताकि जे रौर मन खर्चा कराते वो पैसाटा रिटर्न आवी। नहीं हले 1 घंटा के बा आधा घंटा के सिनेमा बनाले वापस जितना खर्चा करबे वापस घुर के नहीं आवी। तो मन घर गेला, घर जाके सोचला और फोन करला जे दादा, हमने 2 घंटा के सिनेमा बनाबे। तो वह रकम हम मोर से बातचीत करला, तो मैं चल गेलो डुमनी। हुआ नियरली 6 महीना मन रहो, शूटिंग वूटिंग करके सिनेमाटा के निकला और सिनेमा का नाम रहे वा देखा हमार दशा। वो सिनेमाटा निकलक, निकल के मन अच्छा खासा इनकम करे शुरू कर लाए। तब मोर मन में ख्याल अलग जे आदिवासी फिल्म इंडस्ट्री में भी सिनेमा যদি अगर बनाई हुई, केहू যদি आगे दिखे इनिशिएटिव ली के যদি सिनेमा आदिवासी सादरी सिनेमा बनाबे, तो ऑब्वियसली हमने के आदिवासी मन एक्सेप्ट करवाई सिनेमाटा के। और हमने के आसाम सिनेमा नहीं बना रहे, बहुत गैप हो जा रहे। एक समय सुबील बार 4 बছर कुमलिया पात निकलाए रहे, पीछे बुद्धोर जोन मन निकलाए रहे, तो उकर पीछे बहुत गैप रहे। उकर पीछे ही लेवा देखा हमार दशा सिनेमाटा लग, तो आदमी मन एक्सेप्ट कर लाए। सेखन मोर मानता खेल लाग जे मैं आदिवासी सादरी सिनेमा बनाके लेकिन कोनो একটা ये कोशिश करबो। उतने में माने मोर संग मन रहन जैसन कि दीपक नाग, जैक नाग से प्रदीप, तो हमने मिल के একটা बैठकी कर ली और चला हमने कोनो একটা करबोई संगे मिल के। तो तो ओहे समय से हमने सिनेमा बनाए के लगे सोचली और मोर संगे सिनेमा के हमने बना सिनेमा लाइन में आवे के सबसे पहला मोर सीढ़ी रहे लेवा देखा हमर दशा। हाँ, तो राउरे के तो I mean से टाइम से गम बहुत रही तो डुमनी में भी राउरे के बहुत आदमी मन सेखन से जानला है। राउरे एक तो कैमरा धर के घूर चलात रहे, बाजार में शूट करलक, बागान में शूट करलक, तो हमें देख पाली। पीछे ओकर रिजल्ट जे निकललक लेवा देखा हमर दशा, तो सब कोई माने हैरान हो जा रहे। जखन डुमनी में फिल्म निकललक, सब माने आश्चर्य जे फर्स्ट टाइम आदिवासी माने कोनो एक फीचर फिल्म बना है और इतना अच्छा म्यूजिक भी अच्छा रहे, स्टोरी लाइन अच्छा रहे, तो बहुत अच्छा लगलक राउरे के जर्नी के जान के। और तो मैं एनी से पूछे खोजना है, राउरे भी तो सर संगे काम करा थे, तो राउरे के एक्सपीरियंस कैसन लगे, कैसन आहे सर से काम करके और सर के बारे में कोनो अगर हम इनके बताते होले अच्छा होता। धन्यवाद जैनी, मोके ई देख लगिन, स्टेज देख लगिन, सर के बारे में थोड़ा कुछ कहे लगिन, मैं बहुत आभारी हो। सर हमनी के एकदम यानी के आदिवासी इंडस्ट्री के कहे गेले, यानी के आदिवासी इंडस्ट्री के कहे गेले प्रथम इरकम व्यक्ति है के जेकर माने हमनी सब सबे यंगस्टर्स मन आभारी यही। ओकर जे भी प्रोडक्शंस, ओकर जे भी क्रिएशन, ओकर जे भी यूनिकनेस देखायला ओकर काम में बहुत बहुत हमने के यंगस्टर मन के माने एक अलग लेवल में लगाते, अलग लेवल में मन के दिशा दिखाते। एखान हमरे मन सर के आने वाला मूवी सबे जनेला आदिवासी खिलाड़ी, उटा एक एक रिकॉर्ड बन जे है। सर के गाना डा हमनी के आदिवासी खिलाड़ी के टाइटल सॉन्ग टा एकदम रिकॉर्ड बन जे है और उटा माने बहुत सर के डांस, सर के जितना भी टाइम दे है उगर में क्रिएटिविटी देखा है, that is fabulous. माने सर के राउंड ऑफ अप्लॉज मोय हे कहे चाहत हो। तो मोर लगिन सर के एक क्वेश्चन है, जेहेतु सर हमने के माने एक छोटा जगह के रहेगा, जगहटा भी उतना भी डेवलप नहीं के, लेकिन राउरे के जे भी अलग ये क्रिएटिविटी, यूनिकनेस माने लेकिन स्टार्टिंग में सुई नो सर के मोय एक रहे, I think किबा म्यूजिक या ऑडियो बा कुछ रहे, I think short movie रहे छायला बोल के, तो उकर बारे में कुछ अगर सर बतातला होले तो अच्छा रहे। ओटा हमनी के एक्चुअली जखन मैं गुवाहाटी छोड़ के आई गेलो, एक्चुअली मैं गुवाहाटी में प्रोविंशियल हॉस्पिटल काम करत रहा रिसेप्शनिस्ट। पीछे हुआ एक जन फादर रहे, फादर पास्कल डुंगडुंग, वो मोके पीछे पीछे बहुत बैकअप कई रहे ये फिल्म लाइन या तो ऑडियो लाइन में। तो वो एक स्टूडियो खोले कर बात रहे, तो उस समय में मैं थोड़ा कुछ ट्रेनिंग कर लो, पीछे मैं बैंगलोर जाके लगिन ठीक है, माने वहाँ हायर स्टडीज लगे नी जो ऑडियो के माने रिकॉर्डिंग करनी, रिकॉर्डिंग कर वहाँ स्टूडियो में जाके मैं वहाँ से असिस्टेंट काम करता और वहाँ सीखतो काम मन के। वो लगे मैं बैंगलोर जा रहा हूँ, लेकिन वहाँ से मैं वापस घूर के आ गेलो, बीमार होलो, टाइफाइड बीमार धर रहे और मलेरिया भी हो रहे, तो मैं वापस घूर के आलो और वापस दोबारा बैंगलोर घूर के नहीं गेलो। तो मैं घर आके एक साल बस इसने रही, सब्जी उब्जी खेती करत रहे और बिक्री करत रहे एक साल। उसके बाद में अपने में ही एक माथा में ख्याल आलक और बीज हमनी के हरसिंगा आसपास में एक जन हमनी के मास्टर रहे, मोके अच्छा से जानत रहे लेकिन मैं के नहीं जानत रहा। तो एक दिन भेंट घाट होली, तो का একটা ছোট सेटअप रहे, तो सेटअप में मोर दिन लिख অলপ মোক শিকাই দিবচোন এখান বুলকে বললা। तो मैं गेलो, उसका सेटअप के देखलो, पीछे मोर मान में ख्याल आलक जे मैं একটা एल्बम बनाबो बोल के। तो उस समय में हमनी के मोर संगे के हीरो जे में हमनी पार्टनरशिप करत रहे नी, हमनी के दीपक नाग और जैक इमन ऑलरेडी दिल्ली चेंज जाए रहे, तो उमन के एब्सेंस में मैं इनिशिएटिव ली के कुशल ताती जे सभी कोई जाना है ना गोबर गोबैया गाना के, कुशल ताती की मैं भेंट कर लो के भेंट करके हमने कर और ईसाक लकड़ा के सभी कोई जाना है ना मोर संगे के विलियन के भी टच कर लो, तेकर पीछे हमने मिल के ई छायला एल्बम के बनाए के लगिन कोशिश कर ले। और इटा हमने के पहला ऐसा एल्बम रहे जहां हमने थोड़ा सिनेमा बनाए कर पहले नहीं, सिनेमा बनाए कर पहले करबोय, ट्रायल करके जुदी कर में सक्सेस होबोय तो हमने सिनेमा लाइन में कूदबोय यार। तो ऐसा हम कुशल से बात कर लो, पीछे सिंगर मन के खोजे शुरू कर ली। सबसे पहले ओहे छायला के सेट में दीपसन ताती और विश्वजीत सरकार के हुआ लॉन्च कर ले। ऑडिशन दिलाय, ऑडिशन में पास करलाय। पीछे दीपसन একটা গানা গীতালাক, পিছে বিশ্বজিৎ সরকার একটা গানা গীতালাক, পিছে फिर মই भी একটা गाना के गीतालो। तो মই गीताक नहीं रहे गाना डाके। तो उको सिंगर खोजते खोजते वो टाइप के गाना गीताक लेकिन मैं सिंगर खोज नहीं पालो और उस समय यूट्यूब फेसबुक वगैरह नहीं रहे। हाँ, अवेलेबल नहीं रहे। अवेलेबल नहीं रहे, मीडिया में थोड़ा बहुत कमजोर रहे उस समय में। तो सिंगर নাই পালো, সেখার से মই নিজে গানাকে গীত দিলো। সবাইকে কত তোর ভয়েস में ভালো লাগাছে, গানাটা রাখ দে। আর তো গানাটাকে হেরকম রাখ दिली। पीछे और कई जन सिंगर मान के इंट्रोड्यूस कर रही, लेकिन उमान दोबारा कोशिश नहीं कर लाई उठे, लेकिन सो उमान के लुप्त हो गेলাই। लेकिन दीपसन दत्त और विश्वजीत सरकार उठ गेলাই, दुल्हनी मन उठ गेলাই। तो उटा हमने के पहला छायलाट आ रहा है। उटा हमने के एक्चुअली मोर संगी बनाई के पहले একটা इंटरवल रहे और একটা एक्सपीरियंस करे के लगे हमने या छैलाटा के बनाए रहे। और माने छैला में हमने एक्चुअली एक ही हुई गला कि मैंने का कहे ना फेलियर होले, कारण हमने के समय सिटी मार्केट बंद हो गला। सिटी मार्केट तो बंद। हां, सीडी जमाना रहे से टाइम, हां, से टाइम में। हां, सीडी जमाना रहे, तो सीडी बंद होला तो हमने के मार्केट भी थप्पा लग गेलक। जैसन किसी के निकलाली मेमोरी कार्ड निकल गेलक, माने आदमी मन सब पे मेमोरी में ढुकाए के या एंड्रॉइड मोबाइल में, माने मोबाइल में देखे शुरू कर सीडी के होना कि नहीं ना सेखान बड़का फेलियर होला। लेकिन हमने फेल के फेल नहीं सोचली और आगे देखे बढ़ते चल गेली। যদি भी उटा একটা डिस्करेजिंग मोमेंट रहे, तो और मन कैसन ओवरकम वाला आरो सोचला कि नहीं कि एखन तो एक्सपीरियंस हो गेले, एक्सपीरियंस से और सिखला? ओकर बाद में मोर संगी के माने कैसन अगर प्रोडक्शन रावरे कैसन खड़ा करे परला, जेहेतु रावरे काय गेला कि रावरे के पार्टनरशिप में हमनी के लीड एक्टर दीपक सर, फिर जैक सर, तो मन के गुरुत्व में, मन के सबके कंट्रीब्यूशन में रावरे प्रोडक्शन के खड़ा करला। लेकिन कैसन से रावरे मन के थिंक करला कि हाँ, इतना डगर प्रोडक्शन हमनी खड़ा करबो, ओकर बाद में कि एक मूवी हमनी वहां से लॉन्च करे परबो, एक एक्ट्रेस लॉन्च करे परबो कि एक नया टैलेंट लॉन्च करे परबो वहां से सर? हाँ, तो এটা एक्चुअली 2002 में मैं प्रोविंशियल हाउस में रिसेप्शनिस्ट हिसाब से काम करत रही। तो रिसेप्शनिस्ट मतलब पार्ट टाइम जॉब करत रही, प्लस में कंप्यूटर सीखी जात रही और म्यूजिक सिखात रही। उतने में एक्चुअली हम it is around 2006 मैं एहे राती के रिलीज कर रहे, मैं एक कैसेट निकल रहा है एहे राती। 2005 में मैं दिल चुरा के रिलीज कर रही ऑडियो कैसेट। तो 2006 के क्रिसमस में हमने जितना कोई बाहरे से बाहरे रहत रही सांग मन गैदरिंग होली, जैसन कि दीपक रहे, पीछे जैक नाग रहे, पीछे हमनी के जन सांग रहे विनोद, पीछे मोय रही, इसने पांच जन मन संग हमने छोटो मोटो क्रिसमस पार्टी रही रहे हमने विनोद के घर में। तो कर घरे रोटी वोटी खात रही, तभी मैंने बात बात में मोय एक बात के निकला लो सेकंड आकाशदीप के पूरा ट्रेंड चलात रहे, आकाशदीप के ट्रेंड का चलात रहे। तो मैं जकरियास्टो के देख लो, जकरियास्टो के देखो, बहुत हैंडसम चेहरा, क्यूट चेहरा। तो जस्ट ओकर से मैं बोललो, तोर ने रकम यदि मोर चेहरा रहता ना, मैं आसाम के फटाई देतो कहा से। बोलियो के ये सब बोल रहा है, याद है मुझे, तोर रकम यदि मोर चेहरा रहता, फिगर रहता, मैं आसाम के फाटा देतो, मैं तो हीरो बन जातो। बने आकाशदीप के जगह के मोय लगतो ऐसन दिल के ठीक है बोललो। माने ओय बात से हमनी के माने तर्का शुरू हो गेला। हमनी कैसे करना, दीपक भी बोला थे चला हमनी करबे, हमें शुरू करबे, चला ये भी होक। माने शुरू कोनो नहीं जाने, लेकिन कैमरा के बारे नहीं जानी, एडिटिंग के बारे कोनो नहीं जाने, कोनो नहीं जाने, लेकिन शुरू करबो यार। उस समय में हमने वो क्रिसमस पार्टी के दिनाई में, it was 26 तारीख या तो 27 तारीख रहा दिसंबर, तो हमने बात कर ली और जनवरी में मैं छुट्टी थोड़ा ली के आई रही। जनवरी के 3 या तो 4 तारीख हमने शूटिंग शुरू कर ली। 15 दिन में हमने शूटिंग खत्म, एडिटिंग खत्म। तो हमने 15 मिनट के एक सिनेमा बनाते रही। तो 15 मिनट के सिनेमा बनाते बनाते हमने 1 घंटा के सिनेमा हो गया। एक्चुअली हमने टाइम, ड्यूरेशन, स्क्रिप्ट स्क्रिप्ट कोनो नहीं जानिल। माने चला कैमरा धर के उठिन ई जगह में शूटिंग करबे, जगहटा मजा लगाते, डायलॉग तो ऐसा ऐसा बोलबे, स्क्रिप्ट कोनो नहीं खे, कोनो इति नहीं रहे। पीछे रकम हमने शूटिंग के खत्म करके, एडिटिंग कर कुराई के, तो आदमी मन देखे खोजा है सिनेमा। लोकल में शूटिंग कर ली ना, तो यहाँ हमने आस पास। बोरो भी आयन आदिवासी के बाउंड्री में, तो उमान भी कहते आमिও सिनेमा साम। सेकंड, हमने करली पर्दा सिस्टम नहीं रहे, একটা টিভি উঠালি, যেখানে জাকরিয়া स्टोवर के একটা টিভি रहे, टीवी के उठाली, सीडी के राइट के आली, जस्ट चेक करे के लगे। वो एक घटना भी हुई, जरा इंटरेस्टिंग घटना। हम सीडी में कैसन राइट करे नुके भी भाल से नहीं जानेला। सीडी के राइट करके लीक कर और डीवीडी में ढुका ली, चेक करे के लगिन, नहीं चलाती, नो डिस्क दिखवा एकदम। और आदमी मोटा मोटी 200 जन मन आदमी स्कूल घरे ढुक जा है सिनेमा लगे और 5 टका 5 टका टिकट कर रहे, 200 आदमी मन ढुक जान, 5 टका 5 टका टिकट। पीछे एक्चुअली हमें कोनो प्लान नहीं रहे, आदमी मन देखे खोजा थे। सेकंड से हमने दिखाई लगे की टिकट, पीछे वापस बाइक धर के और चल गेली हर सिंगा और दोबारा राइट करके लेके आली। पीछे और चेक करा थी, सेकंड 10 लाख, ओह ठीक किया है दे। तो 1 घंटा माने देरी हुई गला हमनी के, बहुत गैर सुन ली बने एकदम, बहुत काम कर भाषा निकलाते हैं और गैर भी सुन रही। लेकिन ये सब काम में गैर भी मिलेला, मजा भी लगेला। तो सिनेमा के दिखा के आदमी मन बहुत लाइक कर रही सिनेमा टा। उटा सिनेमा के नाम रहे मोर संगी, उस सिनेमा के नाम ही रहे मोर संगी। तो हमनी के ट्रायल सिनेमा रहे यार, पीछे सक्सेस पाली। आसपास का जन मन वीडियो हॉल से चलात रहे, वीडियो हॉल में दिखवाली थोड़ा कुछ, हमनी के अराउंड 15 to 20 thousand rupees हमनी के कलेक्शन हुई रहे। वो सीडी जहाँ तहाँ दिखवाए के, हमनी के आसे पासे दिखवाए के, तो हम लोग पैसा के एक्चुअली सब कोई जितना हमनी के एक्टिंग कर रहे हैं, सब कोई मिल ली और पिकनिक उकनिक खाली और पैसा टाका हमने खत्म कर दिली। माने केहू भागा नहीं होली पैसा टाके, कारण हमने पैसा कर मोटिव से बा इनकम मोटिव से हमने सिनेमा टाके नहीं बनाए रहे, जस्ट ट्रायल बनाए रहे। तो क्यूरियोसिटी একটা रहे यार। हाँ, तो सेकंड हमने मतलब टाइम ले लीजिए, एक दिन के दिन में हमने सिनेमा बनाबो और हमने सबको डिस्पैच हो गेला अपन अपन काम में। जकरिया स्टोर, दीपक मन चल गेला दिल्ली पैसा कमाए के लगिन और मैं भी दिखे गुवाहाटी दिखे सेटल हो गेली पैसा कमाए के लगिन। सब कोई पैसा जमा कराती और पैसा इसने 1 लाख, 2 लाख, 1.5 लाख इसन जमा करके हमने एक सिनेमा बनाबो। तो ओहे बीच में लेवा देखा के टीम टालक मॉर्टिन और बात करलक और लेवा देखा के कर ली, तो हुआ थोड़ा एक्सपीरियंस पाली। पीछे उस सिनेमा टा जैसन बनला कर सिनेमा चललक, तो जस्ट हम बनाए के लगिन, माने पूरा एकदम फाइनली 100%। तो सर के माने एक्सपीरियंस से रौरे के ई फील्ड में आला, ना कि रौरे की कोनो ट्रेनिंग ले रहा, ना कि कोनो कोर्स ले रहा, ना कि मास कम्युनिकेशन के कोनो भी एनी कोर्स को कुछ भी? नहीं, एक्चुअली एक्सपीरियंस के साथ में मैं इंडस्ट्री में ढुई की। आहिस्ता मास कम्युनिकेशन तो मैं कर नहीं चुई की और एडिटिंग के कोर्स भी नहीं कर रही और कैमरा के कोर्स भी उसन कोनो नहीं कर रही। लेकिन एखन तो बहुत रकम के मीडियम भी आई सीखे के लगी, वही मीडियम के मैं यूज कर ली। कैमरा कैसन हैंडल करे के लगी और डायरेक्शन कैसन करे के लगी, बहुत से मैं सिनेमा में बहुत मतलब फजरे से बैठे बोले सांझ तक मैंने सिनेमा देखात रहे, जिधर टीवी के आगे दिखे बाई थी हमें। तो उस समय आजकल तो सिनेमा देखी थोड़ा कमती हुई जाए। स्कूल लाइफ में भी हमने के बोर्डिंग में रही, तो मालीगांव डॉन बॉस्को में पढ़त रही, तो वहाँ कभी कभी इतना भी बदमाशी करत रही सिनेमा देखे के लगे जे "Father, I have got eye problem, I will have to go to doctor for the checkup, I will have to go" ऐसन बोलबो और माने ठीक टाइम में निकल जात रही। आधा घंटा के आगे सीधा जब टिकट काटबो और ढुकबो सिनेमा हॉल, बस 2 घंटा सिनेमा देख के वापस। এটা राउरे के टैलेंट रहे जे राउरे इतना कुछ करे पाला without any special course. That is very very much appreciated. और सिनेमा जब मैं देखत रही, मैं सिनेमा में कैमरा एंगल कैसा यूज करा था, एक्सप्रेशन कैसा देवा था, बॉडी लैंग्वेज का करा थे, वो सब मन के मैं ज्यादा से ज्यादा फोकस करेला सिनेमा देखो और वही फोकस करके मोर ब्रेन में तो ढुक जाए। जेखन केहो যদি एक्टिंग करा था तो ए की सन नहीं कर, इसन कर और कभी कभी बॉडी लैंग्वेज कोनटा के क्लोज अप शॉट लगे के लगे, कोनटा मिड शॉट लगे के लगे, कोनटा फुल शॉट लगे के लगे, तो वो सब एक्टिंग के डिपेंड करके हमनी शॉट शॉट मन के डिवीजन माने करेक्ट माने सीख गिली। माने जो टेक्निक्स बॉलीवुड में यूज करे ना एक्टिंग कैसा उमन के, जब हमने उमन के सिनेमा उमन के दिखिला, एकदम परफेक्ट, 100% परफेक्ट एक्टिंग रहेल। लेकिन समय समय में भी थोड़ा कल इथी हुई जाएला, लेकिन वो कैमरा के जैसा मन हैंडल करा, जैसा शॉट मान के ले गए ना, तो पता नहीं चलेला। तो सब टेक्निक्स मन के मैं सिनेमा देख देख के सीखी। Okay, sir. So, Jenny, over to you. राउर लगिन सर के का क्वेश्चन है? तो thank you any. और सर के इतना अच्छा स्टोरी ने इतना माने सुनते रहे कि कैसे आगे वाला सर कितना का काम करलक, अच्छा लगा थे सुने के लगी और लाइक it's very inspiring ने। तो एखान हमें का होता कि पार्टी में भी या फिर दूसरा कोनो सिटी बस मन में भी गाना बजेला जियो संगी, कॉलेज में जब कॉलेज फंक्शन में भी बजेला जियो संगी। आसामीज रहे ना, बोडो कम्युनिटी रहे ना, दूसरा कम्युनिटी रहे, नॉर्थ ईस्ट के जितना भी कम्युनिटी के स्टूडेंट्स रहे ना फिर आदमी, लेकिन जखन जियो संगी बाजे शुरू करे होले सब कोई नाचे शुरू करेला। तो ये बात तो बहुत बड़का अचीवमेंट लगे राउर लगी। तो एखान भी और एक ठो गाना राउर के नतून फिल्म आदिवासी खिलाड़ी के टाइटल ट्रैक निकले, वो भी बहुत हिट हुआ थे, तो ट्रेलर भी आई चुकी थे। और राउरे से मैं एज ए फैन और राउरे के फैन मन भी जाने को जाते हैं कि आदिवासी खिलाड़ी कखन रिलीज हुई। और एक क्वेश्चन है मोर कि ट्रेलर में हम इनके थोड़े कोकराझार के जो इशू हो रहे गंडगोल उसके विषय में भी थोड़े देखल जाए, तो मैं राउरे ये जाने को जाती कि फिल्म के माने स्टोरी लाइन या स्टोरी का है कि और राउरे रिलीज डेट के बता देते होले अच्छा होता। ये कॉल एक जा रहे थोड़ा डिस्टरबेंस वाली। तो रिलीज डेट के हाँ। हेलो, रिलीज डेट के तो एखान बहुत मुश्किल है बताए लगिन, कारण ये लॉकडाउन के चलते हमें भी कंफ्यूज हुई जाए, इवन बॉलीवुड हॉलीवुड सब पे कंफ्यूज हुई क्या है रिलीज डेट के एखान देखो नहीं पर आते तो हिसाब से। लेकिन जैसन लॉकडाउन खुली, जैसन लॉकडाउन खुले हमने थोड़ा कुछ शूटिंग टा बाकी है, वो शूटिंग टा के हमने कंप्लीट करके सिनेमा टा के रिलीज कर देबो। जैसन लॉकडाउन माने नॉर्मल लाइफ शुरू हुई, लॉकडाउन खुली बोल के नहीं कहा, सॉरी लॉकडाउन खुली बोल के नहीं कहा, तो अब नॉर्मल लाइफ शुरू हुई, कारण एखान लॉकडाउन के जैसन खोले और हम যদি रिलीज कर देबो सिनेमा के, और যদি लॉकडाउन का बीच में आ जाए होले अच्छा तो हमने के बहुत बड़का नुकसान भी हो सकेला और नियरली हमने के अच्छा खासा बजट भी खर्चा हो जाए। हमने तो कंप्लीट शूटिंग मन तो एडिटिंग, शूटिंग एडिटिंग मन एडिटिंग ऑलमोस्ट हमने के हां हमने के 90% खत्म हो जाए, 90% काम खत्म हो जाए। तो एखन मैं एक्शन के थोड़ा कुछ चेंज करे को जाती जोन एक्शन लगे, तो ये लॉकडाउन टा बहुत हमने के फायदामंद भी करला, कारण लॉकडाउन में ढेर कुछ हमने सीखे भी परली, टाइम एक पाली और सीखे पाली और सिनेमा के हमने रिव्यू भी करे पारा थी जे कोनो ठन कोनो मिस्टेक है ओटा के रिव्यू करके हमने के रीशॉट लागेल और इथी करबे। और एक्शन मन के देखलो तो एक्शन मन एखन अप टू डेट होते है डेली का डेली, और उसन हमने सीखते भी है, नतन नतन टेक्निक्स भी हमने सीखे पारा थी। तो टेक्निक्स मन के भी मैं एखन at the end cinema release होकर आगे आगे टेक्निक्स यूज करके माने लगाबो सिनेमा में। और যদি लॉकडाउन खुली होले शूटिंग के शुरू करके 2001 भी नहीं बोले पारबो, एखान एखान बोल देले तो गलती हो 21 हां नहीं এটা गलती हो जाए, एखान যদি बोल देबो 21 में प्रवीण बोल रहा है 21 में रिलीज करबो बोल के काले रिलीज नहीं कराते, कारण एखान भी मोके डाला सिनेमा के काले रिलीज नहीं कराते, कारण एखान लॉकडाउन में रिलीज करके मैं स्किल बात कहां चलाबो। एखान ऑलरेडी मोरजान सिनेमा रिलीज हो जाए, दिनी के साथिया सिनेमा रिलीज हो जाए, पीछे इन आखड़ा सिनेमा रिलीज हो जाए, फिर और काटा सिनेमा रिलीज हो चुके हैं। तो एखान स्क्रीन नहीं मिला थे सिनेमा के चालक ले, कारण प्रोड्यूसर सिनेमा में पैसा के लगाई चुके और जो सिनेमा के चालक नहीं पड़े तो बहुत दुर्भाग्य के बात है नहीं। एखान लॉकडाउन सिनेमा देखे लगिन की आवे केहू नहीं आवे सिनेमा हिसाब से एखान रिलीज डेट के तो मोय पता नहीं पाबो। जब नॉर्मल लाइफ शुरू हुई ऑब्वियसली हम रिलीज कर नॉर्मल लाइफ शुरू हुई। तो मैं जैसे बोला कि हम इनके ट्रेलर में थोड़े कोकराझार के इशू गंडगोल है। हां हां जोटा 1996 में जोटा घटना हमने के प्रकार के रहे, तो वहां से तो हमने कोकराझार के इंसिडेंट के देखा नहीं जा, लेकिन कोकराझार में जोटा घटना हुई रहे तो वहां से परिवार के पिक करके सिनेमा के हम आगे आगे बढ़ाए। तो हुआ कर कोकराझार में मन करे कैसन का थोड़ा कुछ एंट्री में हमने सिनेमा जाए घटना के। आदि। एगो ऐसन घटना वाला घटना में एक पत्ता मिली, ओकर पीछे हमनी के फिक्सियस का शुरू हुई है कहानी। लेकिन जोनटा मेन रियल घटनाटा घटे रहे, ओटा रियल रही। रियल के पीछे जो घटनाटा रही, ओटा फिक्सियस माने लगे, ओटा रियल घटना ना लगे, उन्हें काल्पनिक है। लेकिन घटनाटा रियल हुआ। वो फैमिली में একটা फैमिली कैसन मन बिछड़ जाए ना, माए बाप, भाई बहन कैसन बिछड़ जाए ना, वो घटना से ठीक है कहानी का दूसरा शुरू हुई। तो खाली स्टार्टिंग के घटना टा लगे यार, वो घटना में एक फैमिली के का होला। बाकी होने के स्टोरी के जाने के लगे रनवन सिनेमा टा के देखे लगी। जस्ट এটা एंट्री मिलता है यार। Hello. Okay, then more একটা question है सर लगिन कि राउरे जखन एक माने ऑडियो बनाथिस बा वीडियो बनाथिस, तो राउरे कैसन माने उनके कैसन टिपिकली डिस्क्राइब कराथिस कि उटा मेनली फोकस मॉडर्निटी no एकेबारे कल्चर के फोकस करेला? राउरे के ऑडियो मान, वीडियो मान बा एक मूवी बनाथे राउरे, उटा में उटा के भी लाइक कैसन डिस्क्राइब, टिपिकल कैसन डिस्क्राइब करितला राउरे? मतलब प्योरली कल्चर और प्योरली हमनी के आदिवासी कम्युनिटी के जदी जे भी गजना बजना सब है, सब मन के इन्वॉल्व करके राउरे बनावाला, तो ओहे टिकेर माने राउरे कैसन के प्लेस कराला? एक्चुअली हमने ट्रेडिशनल का बोलते तो फ्लोक म्यूजिक में आई जाएला और फ्लोक म्यूजिक में हमनी के जोनटा आदिवासी मन के फ्लोक इंस्ट्रूमेंट बना है, सिर्फ उटा है बजेला। लेकिन हमने जोनटा एखन बना थी, उटा मॉडर्न इंस्ट्रूमेंट मिक्स करके बनाए हुआ थे। एखन हमने यदि फुल्ली ट्रेडिशनल कहबे होले, हमने के एक तो बांसुरी बाजी, ढोलकी बाजी, मांदल बाजी, नागरा बाजी और हमने के जितना आदिवासी कल्चर में जितना इंस्ट्रूमेंट बना है, वो सब बाजी। हमने के इलेक्ट्रॉनिक्स गैजेट मन हुआ एक्चुअली यूज नहीं होएला। जैसा कीबोर्ड तो একটা वेस्टर्न म्यूजिक के একটা पार्ट लगे, ওটা हमने के पार्ट ना लगे। लेकिन हमने कीबोर्ड बजाइला, बेस गिटार बजाइला, गिटार बजाइला, ये सब वेस्टर्न इंस्ट्रूमेंट मन लगे। तो हमने सबके मिक्स करके है हमने के जोनटा बीट है, जैसा कि मंदार के बीट, नागरा के बीट, वो बीट के रखीला और प्लस वेस्टर्न म्यूजिक इंस्ट्रूमेंट मन के हमके यूज करके एक मॉडर्नाइज तरीका से हमने प्लेस कर लीला एहे लगे, ताकि हमने के जेमन दर्शक माना है, वो मन सुन के थोड़ा मजा पाए। वो टेस्ट तक के लाने के लगे हमने वेस्टर्न तक मिक्स करके हमने बजाए के एक गाना के पेश करे। माने टोटली एखान तक मैं নিজে एखान तक माने फ्लॉक कर नहीं पाई एखान तक। ওটা करले से एकदम पूरा ड्राई ड्राई आवी, कारण हमने करो बाइकिंग मन नहीं बजी ना, कीबोर्ड मन नहीं बजी, सब एकदम যদি আমি ফুললি ট্র্যাডিশনাল করবে হলে, पूरा फ्लॉक करबे হলে कीबोर्ड मन नहीं बजी, तो हमने कर जोनटा साउंड आवी, साउंड थोड़ा ड्राई ड्राई आवी। एकर से हमने सब के यूज करके लगा हुआ मॉडर्न और हमने फ्लॉक के मिक्स करके हमने प्रेजेंट करें। ओके सर, then और एक रहे क्वेश्चन कि सर, 10 साल आगे हमनी के आदिवासी इंडस्ट्री एके बारे धैर्य हमनी के रेठी में नहीं रहे, हमनी के आइका घूमे बा इमेजिनेशन से बाहर रहे। लेकिन उकर बाद में एखन जेटा आवात है, जेटा जनरेशन आवात है, तो उटमे राउरे के बहुत बड़का दान है, बहुत बड़का राउरे के कंट्रीब्यूशन है। तो राउरे का चाहे खोजाला कि और 10 साल बाद में, उकर बाद में कैसन हुई हमनी के सादरी फिल्म इंडस्ट्री? मोर जोंटा सोच है, 10 साल बोल रहे तो 10 साल में हमनी के सिनेमा मन जितना आसाम में बनी बा, वेस्ट बंगाल या तो झारखंड में जितना हमनी के सादरी सिनेमा मन बनी बा, नागपुरी सिनेमा मन बनी, वो लेवल के बहुत जल्दी छुई जोंटा हमनी के एखन साउथ इंडियन बा बॉलीवुड इंडस्ट्री जोंटा क्वालिटी देवाते, वो क्वालिटी के हमने 10 साल में आराम से छुए पर हुई। कारण एखन हमने के थोड़ा कुछ कंपटीशन भी हमने के बीच में ढुक गेलक, तो बहुत सारा प्रोड्यूसर मन निकला था। तो मैं भी प्रोड्यूसर मन के इनकरेज करीला ताकि सिनेमा बने, तब हमने के आदमी मन सिनेमा मन के देखबाए, एंजॉय करबाए, मार्केट तब बढ़े। और हमने के मार्केट बहुत भयानक बड़का है, छत्तीसगढ़, झारखंड, वेस्ट बंगाल, हमने के आसाम, माने करोड़ों में बिजनेस है। और मोर सपना है कि हमनी के आदिवासी छोड़ा छोड़ी मन, स्पेशली हमनी के आदिवासी छोड़ा छोड़ी मन, 10 साल में बहुत कोई हमनी के आदिवासी फिल्म इंडस्ट्री में इंगेज हो जाबन और अपन लाइफ के सेट कर देबन ई इंडस्ट्री में। मोर का सपना भी है और ओहे लगे मैं ज्यादा से ज्यादा आदिवासी छोड़ा छोड़ी मन के इनकरेज करेला जे ये एक्टिंग लाइन में ढुका, एक्टिंग लाइन में आवा। और जोहार प्रोडक्शन तो सबका लगिन खुला है, सब छोड़ा छोड़ी में खुला है। जोहार प्रोडक्शन खाली ऑडिशन देख लगी, लेकिन खुला है बोलते सब कोई के तो टिकट नहीं पड़ाई। एक छोटा रूम है, खूब से ज्यादा 100 जन के ढुकाई पड़े या तो 50 जन के ढुकाई पड़े, लेकिन हम नहीं, लाखों करोड़ों में आहे, तो सब कोई যদি इच्छा करबा হলে सब कोई के तो ढुकाई तो नहीं पड़े। लेकिन बहुत सारा एकान इंडस्ट्री में हमने के बहुत सारा प्रोड्यूसर मन, बहुत सारा प्रोडक्शन हाउस वेट किया हुआ थे, तो सब जगह मन में हमने के छोड़ा छोड़ी मन ऑब्वियसली इंगेज हुई जाबन और 10 साल तक हमने के इंडस्ट्री माने बहुत अच्छा चले बोल के सपना भी। और मतलब थोड़ा कुछ एखन बात भी चला थी जे हमने के झारखंड में सिनेमा हॉल नहीं के, तो हुआ हमने के एखन तीन स्टेट के बात चला थे, झारखंड, वेस्ट बंगाल और हमने के आसाम। तो बात हमने ऑलरेडी शुरू कर चुकी, जैसे लॉकडाउन नॉर्मल चली तो हमने झारखंड में एखन हमने के अपना प्राय चीफ मिनिस्टर भी है, तो ओकर से बातचीत करके हमने हुआ जैसन कि आसाम में जुबिन जैसन इनिशिएटिव लेके एखन हर छोटा छोटा टाउन में एखन मल्टीप्लेक्स सिनेमा बन चुका थे हमने के आसाम में। तो हमने जो है लेकिन स्टेप के बढ़ा ही तीन स्टेट मिल के एखन झारखंड में भी माने हर छोटो छोटो सेंटर टाउन में একটা মাল্টিপ্লেক্স নাই হলে भी একটা ছোট सिनेमा हॉल बनाए के लगिन हमने একটা स्टेप ताकि लेगी। कितना तक सक्सेस होबे, एके देख लेबे। तो 10 साल तक যদি सिनेमा हॉल যদি গোটাই দিকে भर्ती हुई, तो हमने के इंडस्ट्री में, माने हमने के आदिवासी इंडस्ट्री बहुत आगे होছে। जरूर, बहुत बहुत, हाँ। और हजार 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 हमने के छोड़ा छोड़ी मन हुआ एंगेज হয়ে যাবে। और ई बात तो माने बहुत अच्छा बात जान पली आज हमनी जे हुआ के सरकार संगे भी थोड़ा कनेक्ट होते यार। हुआ के जेहेतु हमनी जानिला, हुआ उतना एथी आदि मतलब आदिवासी मूवी मन मतलब चलाइक लगिन हॉल नहीं मिलेला, तो से अगर सर एखन बताला कि हुआ हॉल भी हो जाई तो बहुत बढ़िया बात है के हानि के यंगस्टर्स मन कूद कूद के आवे खुई एक्टर एक्ट्रेस होए लगी। हाँ, मोर सपना এটা है, एक दिन माने हमने एक समय रहे हमने एक्टर एक्ट्रेस खोज चलत रहे, यहाँ खोजबै, हुआ खोजबै, एक्टिंग करबै। बहुत कोई में घर भी जाई चुई को एक्टिंग के लगी, लेकिन ए नहीं, कभी माई बाप मन इनकरेज नहीं करे ना। लेकिन ये मोर संगे जैसन रिलीज सवाल पीछे ढेर छोड़ा छोड़ी मन उठ क्या बात है, तो अच्छा लगा थे, हम उतना तकलीफ नहीं लगाते, मैंने छोड़ा छोड़ी मन के आगे थोड़ा सोच थोड़ा दूसरा टाइप रहे, फिल्म इंडस्ट्री में ढुकले खराब हो जाए, हेन हो जाए, तेन हो जाए, वो सब बात निकलत रहे। सब बात मन के सुन ठीक ही मैंने हमने तो के बाद में उसन ढेर को यूट किया हुआ थे, तो अच्छा भी लगा थे जे जे हमने काम तक शुरू कर ली, वो काम माने हमने सक्सेस कर सीढ़ी में माने उठ चुकली। माने जोटा हमने कर सपना रहे जे हमने कर थोड़ा थोड़ी मन के फिल्म इंडस्ट्री लाइन में उठाए लगी ना, तो सपना तो हमने कर थोड़ा कुछ पूरा हुआ थे। ओके, तो हमनी और भी सर से बहुत कुछ जाने पाबो, लेकिन उकर पहले हमनी थोड़ा ब्रेक ले लेबो और उकर बाद में आई के हमनी और एक धमाका सर से बहुत कुछ जाने पाबो। तो रौरे मन रहबा एंड ब्रेक लगिन, उकर बाद में हमनी ब्रेक में और मन के टीजर भी देखाबो, यानी कि आदिवासी खिलाड़ी के। तो जा रहबा और देखबा and thank you so much. उकर बाद में और भी आबो। ओके, कहो नहीं जबा। एक तो बात जुन का सोचत रहूं। का? हेत मैया, कालो सुन इसकी। ए, हमको पटरा ठंडा लगा थे। जा, तोरा बठिन करा होबे। आदिवासी खिलाड़ी कहाँ पाओ? तो मिस्टर खिलाड़ी, आखिर तौर से मुलाकात हो ही गया। एक आदमी 10 जन के पिटाई। आदिवासी छोड़ा तमाम बढ़िया है। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी। आदिवासी खिलाड़ी से आदिवासी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, आदिवासी body आदिवासी खिलाड़ी से। ए जो काम कर लग देखो। भागना डिया। आवा तबे ठुकिए लेबो तोहनी के। आदिवासी खिलाड़ी। एक ठो बात जोन कहबो सोचत रहूं। का? हेत मैया, कालो सुन इसकी। ए हमको पटरा ना ठंडा लगा थे। जा तोरा बठिन करा होबे। आदिवासी खिलाड़ी के कहाँ पाओ? आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी। तो मिस्टर खिलाड़ी, आखिर तौर से मुलाकात हो ही गया। एक आदमी 10 जन के पिटाई। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी, आदिवासी। आदिवासी छोड़ा तमाम बढ़िया है। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी, आदिवासी खिलाड़ी से आदिवासी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी, आदिवासी खिलाड़ी से। ए जो काम कर लग देखो। भागना डिया। आवा तबे ठुकिए लेबो तोहनी के। आदिवासी खिलाड़ी। एक ठो बात जोन कहबो सोचत रहूं। का? हेत मैया, कालो सुन इसकी। ए हमको पटरा ना ठंडा लगा थे। जा तोरा बठिन करा होबे। आदिवासी खिलाड़ी के कहाँ पाओ? आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी। तो मिस्टर खिलाड़ी, आखिर तौर से मुलाकात हो ही गया। एक आदमी 10 जन के पिटाई। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी, आदिवासी। आदिवासी छोड़ा तमाम बढ़िया है। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी, आदिवासी खिलाड़ी से आदिवासी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, आदिवासी बॉडी, आदिवासी खिलाड़ी से। ए जो काम कर लग देखो। भागना डिया। आवा तबे ठुकिए लेबो तोहनी के। आदिवासी खिलाड़ी। एक ठो बात जोन कहबो सोचत रहूं। का? हेत मैया कालो सुन इसकी। ए हमको पटरा ठंडा लगाते। जा तोरा बठिन करा होबे। आदिवासी खिलाड़ी कहाँ पाओ? आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। तो मिस्टर खिलाड़ी आखिर तौर से मुलाकात हो गया। एक आदमी 10 जन के पिटाई। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। आदिवासी छोड़ा तमाम बढ़िया है। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। खिलाड़ी से आदिवासी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। आदिवासी खिलाड़ी से। ए जो धक्का कर लग देखो भागना डिया आवा तबे ठुकिए लेबो तोहनी के। आदिवासी खिलाड़ी। एक ठो बात जोन कहबो सोचत रहूं। का? हेत मैया कालो सुन इसकी। ए हमको पटरा ठंडा लगाते। जा तोरा बठिन करा होबे। आदिवासी खिलाड़ी कहाँ पाओ? आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। तो मिस्टर खिलाड़ी आखिर तौर से मुलाकात हो गया। एक आदमी 10 जन के पिटाई। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। आदिवासी छोड़ा तमाम बढ़िया है। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। खिलाड़ी से आदिवासी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। आदिवासी खिलाड़ी से। ए जो धक्का कर लग देखो भागना डिया आवा तबे ठुकिए लेबो तोहनी के। आदिवासी खिलाड़ी। एक ठो बात जोन कहबो सोचत रहूं। का? हेत मैया कालो सुन इसकी। ए हमको पटरा ठंडा लगाते। जा तोरा बठिन करा होबे। आदिवासी खिलाड़ी कहाँ पाओ? आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। तो मिस्टर खिलाड़ी आखिर तौर से मुलाकात हो गया। एक आदमी 10 जन के पिटाई। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडे। आदिवासी छोड़ा तमाम बढ़िया है। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडी। आदिवासी खिलाड़ी से आदिवासी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडी। आदिवासी खिलाड़ी से। ए जो धक्का कर लग देखो भागना दिया। आवा तबे ठुकिए लेबो तोहनी के। आदिवासी खिलाड़ी। एक ठो बात जोन कहबो सोचत रहूं। का? हेत मैया कालो सुन इसकी। ए हमको पटरा ठंडा लगाते। जा तोरा बठिन करा होबे। आदिवासी खिलाड़ी कहाँ पाबो? आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडी। तो मिस्टर खिलाड़ी, आखिर तौर से मुलाकात हो ही गया। एक आदमी 10 जन की पिटाई। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडी। आदिवासी छोड़ा तमाम बढ़िया है। आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडी। आदिवासी खिलाड़ी से आदिवासी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, आदिवासी ओडी। आदिवासी खिलाड़ी से। ए जो धक्का कर लग देखो भागना दिया। आवा तबे ठुकिए लेबो तोहनी के। आदिवासी खिलाड़ी। एक ठो बात जोन कहबो सोचत रहूं। मन के हेलो हेलो ब्रेक के पीछे रावल सब मन के और एक बार स्वागत जनाती। तो हम इनके माझे में स्पेशल गेस्ट हम इनके माझे खंता के हैं सर प्रवीण लकड़ा, और सर प्रवीण लकड़ा से हम इनके बातचीत चलते हैं। तो मैं सर नेक्स्ट क्वेश्चन पूछे खोजना कि जोहार प्रोडक्शन ऐसा प्रोडक्शन हाउस है कि आदिवासी मन के फिल्म इंडस्ट्री में फर्स्ट का एक जल से माने एक कमर्शियल हिट या फिर मेन स्ट्रीम मूवी बनाना मोर संग ही रहे और एक आदिवासी खिलाड़ी भी बने जाते। तो मैं सर से एक क्वेश्चन करे हो जाता हूँ एज ए फैन या फिर दूसरा दूसरा फैन मन भी शायद मन के दिमाग में भी ये बात चलेला। जैसे रीजनल सिनेमा माने कौन कौन सिनेमा ऑफिस सिनेमा रहेला, जैसे कि आसामीज में मिलेला रिसेंटली अमीश रिलीज होला, पीछे रीमा दास के बुलबुल के सिंह, पीछे हेलो हेलो हेलो। के पीछे रवे सब मन के फिर से स्वागत जनाती। तो हम इनके माध्यम में है हम इनके स्पेशल सुपरस्टार के जोहर प्रोडक्शन के मैनेजिंग डायरेक्टर सर प्रवीण लकड़ा। तो सर संगे हम इनके बातचीत चलते हैं। तो मोर सर से नेक्स्ट क्वेश्चन है कि जैसे कि असमीज रीजनल सिनेमा हम देखे थी, रिसेंटली आमिष रिलीज होला, सेकर पीछे ओहे रकम offbeat cinema, critically acclaimed cinema मन देखे के मिला हम के, जैसे कि विलेज रॉकस्टार होला, बुलबुल can sing होला। तो एज अ फैन और शायद दूसरा भी फैन मन जाने खोजत है कि आदिवासी में भी मतलब कि वो सोशल इश्यूज या फिर ऑफबीट सिनेमा मन बनाता है, तो का हम जोहार प्रोडक्शन से ऐसा फिल्म एक्सपेक्ट करे पड़ा थी फ्यूचर में? हाँ, thank you जिनी, क्वेश्चन के पूछे के लगे। बहुत बढ़िया सवाल लगे। এটা एक्चुअली এটা सोशल थीम में फिल्म आगे भी ढेर कुछ इस सिनेमा बन चुकी है और ऑब्वियसली इस सिनेमा तो हमने के माने जायत के लिए के माने सिनेमा बा सोशल इशू के लिए के ऑब्वियसली सिनेमा तो बना के आए हमने के और काटा सिनेमा में बन चुकी के, लेकिन उतना फेमस नहीं होला एक्चुअली सिनेमा मान और आदमी मान माने कि नी अपना लाई। तो हमने के सोच में आहे उठाए, सबसे पहला सोच उठाए लगे, लेकिन हमने थोड़ा कॉमर्शियल में पहले जाके लगिन कोशिश कर ले, एहे लगिन कॉमर्शियल में गेली कारण हमने थोड़ा कुछ अर्निंग करके, थोड़ा कुछ अर्निंग करके हमने एक अच्छा प्लेटफॉर्म में बैठे और जो सोशल थीम के हमने अच्छा से सिंक्रोनाइज करके सिनेमा के मजा से बनाए के हमने पब्लिक के आगे पेश करबो, ताकि पब्लिक मन भी जब देख पाई सोशल इशू के तो ऐसा लगे जे हमने सोशल एक दिखे सोशल इशू भी है और एक दिखे थोड़ा कुछ मसला भी है सिनेमा में। तो सोशल इशू के ऑब्वियसली हमने लिखबे नहीं लिखबे से बातें ना लगे। सोशल इशू के लिए हमने सिनेमा बनाए के लिए बहुत पहले सपना दिख चुकी, लेकिन टोटली यदि हमने सोशल इशू के रख दिला होले हमने के आदमी माने नहीं अपना बहन सिनेमा के और এটা हुई चुकी माने आगे पीछे ये सब सोशल इशू के काटा सिनेमा मन निकल चुकी, ओटा माने का होला लुप्त होई गेलक, सिनेमा मन नहीं चललक, पब्लिक नहीं अपना लाई, ए ओहे रकम ओहे रकम ओहे रकम सिनेमा मन ए भाल नहीं लगला, इंटरेस्ट नहीं खे उस टाइप के रहे लगे। हमने मोर संगी के एंटरटेनिंग बनाबोई, पहला ग्राहक बनाबोई, माने पहला माने हमने के सिनेमा के ग्राहक मन के बनाई लेबोई, ऑडियंस के बनाई लेबोई, बनाल पीछे सोशल एखन जोहार प्रोडक्शन एकटा लेवल में उठ जाते, एकटा अच्छा लेवल में उठ रही और वो है जोहार प्रोडक्शन जेखान सोशल इशू के लीक के सिनेमा बनाई तो सब आदमी मन देख पान। और हमने चाहिए जे जब सोशल इशू के सिनेमा बनी हर आदिवासी देखे पाए लगे। एखन आसाम में हमने नियरली 1 करोड़ रही, लेकिन हमने के इस सिनेमाटा में व्यूज ऑलमोस्ट हमने 20 लाख टू 30 लाख आदमी मन के देखा पार लिया आदिवासी मोर संगी सिनेमा के। मैं चाहिए जे अपनी 50% 50 टू 60 लाख यदि हमने इथि पाई जाबो ऑडियंस यदि पाई जाती सेखाने আমি সোশ্যাল ইস্যু के सिनेमा के बनाए के আমি পাবলিকের মাঝে পেশ करे लगे যদি करबई सेखाने हमनी के बहुत लाभ हुई, कारण वो सोशल इशू के एटलीस्ट 50% आदमी देख पाए तो 50% के तो बतावे करबे। तो सोशल इशू के सिनेमा हमनी के निकली, लेकिन 2-3 टा कमर्शियल सिनेमा निकलाल के बाद में और केस का होला यदि हमने पहले में सोशल इशू सिनेमा के बनाई देला और आदमी मन देखे के लगे नहीं आवे ना तो प्रोड्यूसर के का होला पहला सिनेमा बनाई के वो खत्म हो जाएला, दोबारा सिनेमा बना के लगे सोचेल नहीं। तो हमने पहला है कॉमर्शियल सिनेमा के पहला टारगेट कर ली ताकि हमने के प्रोड्यूसर दोबारा सिनेमा बनाए के लगे और उत्साहित हुई और एक दिन के दिन में बने पहले 1 बछर 2 बछर के बाद में सोशल इशू के ली के एक अच्छा सिनेमा हमने देख लगे पार हुई। तो शायद सेकंड तक तो मार्केट भी बड़का हो जाएगी जाने असम में तो एखन आहे मार्केट तो है तो मार्केट भी बड़का हुई चुक रही, सेखन सोशल इशू के देखाले हमनी के फायदाटा ज्यादा हुई और एखन माने सबसे पहले यदि हमनी दी देबे होले ऑडियंस नहीं पाबोई, बहुत कमती आदमी सिनेमा के देखे माने ए सिनेमा में थोड़ा बोरिंग है, सोशल इशू के लगले तो ऑब्वियसली थोड़ा बोरिंग हो जाए सिनेमाटा। এটা কি নাই कि हमने जे सोशल इशू के बगरा देखाले आदमी मन थोड़ा कुछ की बोला, लेकिन कि मसला वसला लगाई के हमने सिनेमाटा के बनाबे ताकि एंटरटेन भी रही एक दिगे और सोशल इशू भी रही एक दिगे। तो अच्छा लगला सर कि हम आशा करती और शायद नेक्स्ट आवे वाला साल मन में हम क्रिटिकली अक्लेम मूवीज मन देखे लिए हम के भी देखी नेशनल लेवल में हमें रिप्रेजेंट करे पड़ते अपन जाइत के। घटिसे। तो मैं और एक बात के कहबो ना है कि राउरे के जखन हमें मूवी देखिला जिनकी मोस्ट देखी या फिर लेवा देता हमार कसा में भी राउरे का है, शायद डायरेक्ट भी करला, फिर कैमरा की कैमरामैन भी रहे शायद। तो और बटे से एक तो क्वेश्चन है कि राउरे के माने का चलेला दिमाग में कि ना कोनो कमी है हमन के दिमाग में, या फिर माने राउरे से का बोलबो, most of the things you try to do by yourself, like writing होला, कंपोज करे होला, तो राउरे के मतलब का सोच है, या फिर राउरे सोचल कि हमन के कम्युनिटी में थोड़ा टैलेंट के कमी है, या फिर ऐसा कोनो रिसोर्स के कमी है, या फिर का मतलब? बहुत बढ़िया सवाल। एक्चुअली हमने के आदिवासी ही छोड़ा छोड़ी मन का टैलेंट बहुत ज़्यादा है, लेकिन इस्तेमाल करे कहाँ सही जगह इस्तेमाल करे नहीं पारा थे, सबसे बड़का बात उठाई लगे। एखान মই এখন স্ক্রিপ্ট লিখা, এখান গল্প হলে মানে একটা সিনেমা বানাই, তো মোর অলরেডি 2-3টা স্ক্রিপ্ট অলরেডি पढ़ाला है एखान। तो जोनटा मोर सोच रहा है, उस सोच मान के मैं कंप्लीट कर लेबो, और ऑब्वियसली मैं नौतन स्क्रिप्ट राइटर खोजबे करबो, कारण सब समय तो नहीं पाबो लिखे के लगे। तो आदिवासी कहले मैं जीरो से शुरू कर ली हमने मोर संगी सिनेमा के नहीं, जितना भी हूँ एक्टर एक्ट्रेस रहे सब कुछ जीरो से शुरू कर लाए, लेकिन कार्य पर लाए माने अच्छा खासा एक्टिंग कर लाए। तो ओके लागेल कि हमने के आदिवासी, हाँ आदिवासी चाहे प्रोफेशनल टाइप पर रहो मन का एक्टिंग का। तो टैलेंट है, लेकिन का होती कि प्लेटफॉर्म नहीं के, टैलेंट के दिखाए के लिए प्लेटफॉर्म नहीं के, प्लेटफॉर्म रही ना हमने ओटा के प्रदर्शन करबो। एखन हमने के सन ड्रामा कंपटीशन में नहीं होएला, और हमने हमेशा माने दूसरा के ऊपर एठंगाए के जाए खोजिला। तो मैं जे बात बोले खोजा तो शायद रौर मन बुझ पाबाई जे मैं जे इनिशिएटिव ली के करबो, और हमने के आदिवासी छोड़ा छोड़ी मन के सब के हुआ झुकाई के माने मन के ट्रेनिंग देबो, थोड़ा कुछ उ सोच का नहीं रहेल माने, तो बहुत कमती आदमी है उटा, और प्लेटफॉर्म नहीं मिले के चलते हमने के आदिवासी छोड़ा छोड़ी मन माने दिखबे नहीं पड़ा था। तो हमने जोहर प्रोडक्शन माने होय लेकिन एक प्लेटफॉर्म बनाई, तो प्लेटफॉर्म तक एकदम शुरुआत मोर डायरेक्शन से शुरू होला, पीछे मोर म्यूजिक से शुरू होला, मोर स्क्रिप्ट से शुरू होला, मोर डायरेक्शन से शुरू होला। तो एखन आस्ते आस्ते एखन एडिटर हमने और नेक्स्ट सिनेमा लगे और थोड़ा कुछ हायर कराती, लेकिन हमने के आदमी कितना भी हो माने टेक्निकल लाइन भी हो हमने के आदमी हुआ काम करबे। तो एग्जाम तो एग्जाम उसन निकला था एखन एडिटर मन अच्छा खासा एडिटर मन निकला था, तो मन के हमने ऑब्वियसली हम प्रोडक्शन में टाइम प्लान में रहन काम काम करवाबो, उमन के ऑफर पाबा। लेकिन हमने के आदिवासी का जन इथी में काम कराए ना, तो मुंबई में बॉलीवुड के सीन में एडिटिंग कराए ना हमने के आदिवासी थोड़ा थोड़ा आए जन वेस्ट बंगाल कर लगे तो काम कराए, लेकिन वो एक्सपोजर नहीं पावा थे ना, एक्सपोज नहीं हुआ थे, बहुत कमती आदमी जाने का। तो मैं जाना थी, बाकी सब नहीं जाना थे। हमने के आदिवासी छोड़ा भी एक जन हॉलीवुड सिनेमा के एडिट करेला, जैसा कि फास्ट एंड फ्यूरियस 7 के एडिट करा था नुमान 9 फास्ट एंड फ्यूरियस 9 के एडिट करा, पीछे रोबोट 2.0 जनता रजनीकांत अक्षय 2.0 हां के भी एडिट कई रहे नुमान। तो उमन के एक्चुअली नाम मन नहीं आवेला, लेकिन मैं ओकर से कांटेक्ट कर चुकी थी, और हमने करे आदिवासी क्लब में भी थोड़ा कुछ वीएफएक्स कर काम करे कर माने बात रहे, लेकिन ये लॉकडाउन के चलते बाकी वीएफएक्स हमने नहीं कर। तो टैलेंट है, टैलेंट का हमने हिने से একটা দুইটা करके लेके आवा थे हमने, और ऑब्वियसली 2-3 सिनेमा के बाद में तो बहुत सब हमने करे स्क्रिप्ट राइटर हो, सॉन्ग राइटर हो, म्यूजिशियन हो, सब कोई उठ के आबन, सिंगर मन उठ के आबन, तो मन के हमने चांस देख पारबो यार। एखन शुरुआत लेकिन मोर से शुरू कर ले यार। टैलेंट लेकिन हमने के आदिवासी में आहे, ओके मैं एकदम माने सैल्यूट करके कहबो कि हमने के थोड़ा थोड़ी में टैलेंट है, जोटा पे हमें भी एक्टिंग करके करेक्ट पारबो, तो काम करे सबसे बेहतर माने मजा लागेल हमने के थोड़ा थोड़ी मन संगे। हमने के उतना बड़का प्रोडक्शन ना लगे जे हमने माने हाई-फाई सेटअप लेके काम करेला, उस तो हमने के उतना नहीं किया काम, हमने तो स्टार्टिंग के रही नहीं, तो एखान बाहर से आर्टिस्ट लेके आले हमनी को मन के फैसिलिटी देते देते हमनी लांगटा हो जाबो, माने पूरा खत्म हो जाबो, माने बर्बाद हो जाबो। कुछ डिस्टर्बेंस आवाते। हाँ, कमती होला। तो मैं कौन दिखे बोलत रही, मैं भुलाई गेली। हाँ, तो हमनी के आदिवासी मन के जोंडा टैलेंट है, माने जोंडा काम करे के माने सुविधा मिलेल, मैं दूसरा मन से सुविधा के नहीं पावेला है, लेकिन माने 100 के 100% माने हमनी के आदिवासी छोड़ा बन के बकरा प्रीफर करेल एक्टिंग करवे के, लेकिन और एक्टिंग करवे के मजा लागेला जिसनो भी होग, माने डायरेक्शन करके बहुत मजा भी लागेला। माने नावतन छोड़ा चुनी मन के स्पेशली ज्यादा है, माने कारण मन के सिखाओ सिखाई सिखाई के माने ऐसा एक्सप्रेशन कर, चेहरा कैसन बनाओ, आई कैसन बनाओ, तोर बॉडी लैंग्वेज कैसन कर, उसन बताए के सिखाए के बहुत मजा भी लागेला और काम करे के बहुत बेटर लागेला माने आदिवासी छोड़ा छुड़ी मन से। और केस का है जे हमनी के छोड़ा छुड़ी मन हताश नहीं होवन, माने हताश नहीं होवन ना, भूल होले भी रिपीट और उसन फील नहीं करन मन के आगे ऑब्वियसली फ्रेंडली फीलिंग करवाइल भी ला, एकदम घरुआ टाइप रह के काम करेल, तो उसन फील नहीं लागेला जे मन के भी फील नहीं लागेला जब मैं गलती करा तो बेया पावा थे की वो सब फील भी नहीं कराए ना, कारण मन के आगे बुझाई देवल जाएला। माने माने सबसे कहबो जे एक्टिंग माने काम करके भल लागेल तो आदिवासी थोड़ा थोड़ी मन से काम करके भल लागेल। तो हमन के जाइत मन भी एखन माने कहे जे टैलेंट तो ढेर है, कुट कुट के भरल है, लेकिन हां ढेर कुट के भरल है, प्लेटफॉर्म नहीं पावे ना नीचे के टैलेंट दिखाए, ओकर थोड़ा कमी है। तो ये भी पता चला कि एखन हमन के यंगस्टर मन के फिल्म इंडस्ट्री में ढेर स्कोप है आगे भी जाके, दूसरा दूसरा टेक्निकल फील्ड में, सिनेमाटोग्राफर या फिर एडिटर सब में। तो एखन राउरे तो एखन फिल्म मेकिंग के तो एकदम प्रोफेशनल लेवल में लेके जाते, तो राउरे एखन के अपकमिंग जनरेशन के एखन के जेमन इंटरेस्टेड यूथ है फिल्म में, तो राउरे मन के कोनो स्पेशल माने ट्रेनिंग लगिन या फिर कोनो इंस्टीट्यूट में जाए के कोनो एडवाइस? हाँ, तो हमने के अपकमिंग जे मन उठ के आवत है छोड़ा छोड़ी मन ओमन के तो ऑब्वियसली मैं ट्रेनिंग में जाए लगिन माने सलाह देबो, कारण ट्रेनिंग एक बार गेले body language, eye contact, face expression, dialogue delivery, माने एखन बात कर कोनो सुर कैसन सुर लगाए के तो बात करे के लगी, ये सब सब कुछ मन सिखाबे। तो एक बार जब ट्रेनिंग लेके वापस घूर के आबे एक दिन के दिन में हमने के घूर के आबे तब डायरेक्शन करे भी मजा लगी। सेखन माने केस टका होला ऐसन ऐसन कर जैसन के एखन हमने के मोर हमने के इंडस्ट्री हमने के प्रोडक्शन हाउस में एखन सबसे बेस्ट एक्टर कहा बोले मैं कुशल ताती के कहबो, कारण कुशल ताती के जखन भी मैं ईसान मोके लागी ईसान है इथिटा सीनटा तो मोके ईसान टाइप के एक्सप्रेशन लगी, तो मोके दुई तीन टा एक्सप्रेशन करके देखाएला, दुई तीन टा एक्सप्रेशन करके देखाए ईसान ईसान। तो कुशल भी ऐसा ट्रेनिंग लेगल नहीं लगे, लेकिन वो अपने दिग से मेहनत करके वो इतना कुछ सीखला, लेकिन वो यूट्यूब वगैरह देखेला और एक्टिंग के सीखेला और दुई तीन टा एक्टिंग करके देखाएला, माने ई एक्टिंग के करबो ना ई एक्टिंग के करबो ना इते कोनटा बेस्ट लागला उखे बोल मैं उखे एक्टिंग करबो। तो उसन टाइप के जदि हमनी के छोटा छोटी मन ट्रेनिंग ले बाय और ऐसा टाइप के एक्टिंग मन देख पाबे से समय माने का हुई हमनी के आदिवासी फिल्म सादरी फिल्म माने जोटा एक्टिंग लेवल बॉलीवुड या तो साउथ इंडियन बा हॉलीवुड लेवल में हमनी पहुंच जाबे। और सबसे बड़का बात लगे हमने के फिल्म में सादरी फिल्म में बा कोनो फिल्म में acting is much more important than the technical things, माने एक्टिंग बहुत ज्यादा मैटर करेला। तो जदि टेक्निकली तो थोड़ा पुअर भी आइस कोनो अफेक्ट नहीं करे, लेकिन एक्टिंग जदि पुअर है तो टेक्निकली तो जितना भी हाई ब्रांड कर वो काम नहीं दिवे माने। तो एक्टिंग तो ऑब्वियसली हमने के छोड़ा छोड़ी मन के सीख के लगी और जे नावतुन छोड़ा छोड़ी मन उठ के हमने के इंडस्ट्री में जवान मन के तुम्हें थोड़ा कुछ ट्रेनिंग दिए दिवेला, एक हफ्ता दुई हफ्ता ऐसा ट्रेनिंग दिए दिवेला। तो और एक बात बोले खोजन जे हमने के इंडस्ट्री में एक्टर एक्ट्रेस मान कर जदि अच्छा से काम करवाए तो मन के पेमेंट भी अच्छा खासा हवे। एकांत हमने के जोहार प्रोडक्शन एखन मेन लीड वन के 2 लाख से ऊपर पेमेंट कराते, एक जन लीड के लिए लीड एक्ट्रेस के लाखों से ऊपर पेमेंट करा हुआ थे, जूनियर आर्टिस्ट मन के 50,000 60,000 20,000 जे एक दिन के शॉट लगे ना देलो मन भी अच्छा खासा इनकम करें पर डे 1,000 रुपीस 2,000 रुपीस 1,500 रुपीस जैसन। हॉलीवुड बॉलीवुड मन में सीरियल मन में कैसन उमन पेमेंट करें, वो हिसाब पेमेंट हमने शुरू कर चुकी हमने इंडस्ट्री में। तो बहुत कुछ सोचा जे इंडस्ट्री में पैसा नहीं खे बोल के बोला, लेकिन हमने तो पेमेंट तो करा थी। तो एखन एकटा सिनेमा है बन चुकला, एखन नेक्स्ट सिनेमा एखन रिलीज हुई के अभी वहाँ भी हमने अच्छा खासा रकम पेमेंट कर देते। पेमेंट मन आस्ते आस्ते बढ़ते जाई, हमने के ऑडियंस मन बढ़ते जबन, इनकम ज्यादा हुई तो हमने के एक्टर एक्ट्रेस मन भी अच्छा खासा इनकम करे पाबन हमने के आदिवासी फिल्म इंडस्ट्री से। धन्यवाद सर, सोचते नहीं गए कि हम तो फिल्म इंडस्ट्री भी मतलब 2 लाख तो कमती अमाउंट ना लगे, तो पता नहीं फैंस मालिक के हमें के दिमाग में लेके कर तो एक मैंने सोच रही कि नहीं पता नहीं मोर तो नहीं सीख रहा हूँ, इंडस्ट्री भी इतना आगे बढ़ जाए कि हम जल्दी रहते हैं अच्छा फिल्म। तो कैरियर वाइज तो हमें देखा थी कि हाँ हमें में हमें फिल्म मेकिंग या फिर फिल्म इंडस्ट्री में हमें अपना कैरियर। और राउडे से और एक जो बात कहूँ पहले कि राउडे मूवीज देखे या फिल्म देखे बहुत पसंद करे, तो मैं राउडे से तो क्वेश्चन देखो जाएगा कि राउडे के फेवरेट फिल्म का राउडे के जो फेवरेट फिल्म है के। हेलो, आवाज तो थोड़ा कट के आवत है, का सिनेमा के बात कुछ बोल रहे हैं, मैं ठीक से। हाँ मैं बोला था कि जे स्कोप तो ढेर है उसमें देखा थी I mean आदिवासी फिल्म इंडस्ट्री में, तो रवि भी आगे से फिल्म देखते अलग और जाने को तो फेवरेट फिल्म का। अच्छा, मोर फेवरेट फिल्म लगे हिंदी फिल्म। हाँ, बॉलीवुड में कहा बोले सबसे मोर फेवरेट फिल्म लगे थ्री इडियट्स। थ्री इडियट्स के बार बार देख, कितना बार देख ले कोनो हिसाब नहीं के, लेकिन बार बार घुराई घुराई के देखी बहुत अच्छा लागल सिनेमा में, एक्टिंग बहुत अच्छा है, जो टॉपिक हुआ जो शिक्षा के दिए हैं कॉमेडी के साथ में राइक के एक एजुकेशन लेवल के हुआ दिखुआ है, यंग जनरेशन का सोचे के लगी। एक्चुअली मोर सोच भी वही रकम है ना, खाली पढ़ने से भर नहीं तो का पढ़ा थी बगरा मैटर करे ना नहीं, amount of time you study and amount you study जोनटा कहीं कहानी, तो कितना समय पढ़ी छला दिन में और तो कितना पढ़ी छला दिन में, कितना समय तो पढ़ी छला और कितना पढ़ी छला, तो वो चीज मान के जैसा थ्री इडियट्स सिनेमा में दिखुआ है, बहुत अच्छा एजुकेशन हुआ है, प्लस संगे संगे कॉमेडी भी है, सेकंड उस सिनेमा तो बोले कि ऑल टाइम फेवरेट बन किया है एखन तक। तो एखन गम पाली थ्री इडियट्स सिनेमा आमिर हां थ्री इडियट्स रावड़े का फेवरेट फिल्म। तो मोर टू पर्सनल सवाल है कि अगर रावड़े के मतलब would you like to make a remake of Three Idiots रावड़े का? हाँ, अगर रीमेक यदि लाइसेंस टा मिल जाए, अगर वो प्रोड्यूसर से यदि मिल जाए तो ऑब्वियसली मैं बनाए लेकिन नहीं हिचकिचाबो थ्री इडियट्स के, कारण जोनटा हमने के सोसाइटी के लिए के भी हमने थोड़ा कुछ वहाँ चेंजेस करके एक अच्छा एजुकेशन हमने के सोसाइटी में देख पारबो ई सिनेमा के लिए। यदि मोके राइट्स मिल जाए ऑब्वियसली मैं सिनेमा के बनाए लगे इच्छा करबो, लेकिन राइट्स मिले के इतना सहज भी ना लगे, कारण राइट्स मिलते मिलते हमने के बजट बहुत ज्यादा चल जाए और जब लेकिन हमने के मार्केट टा बहुत ब्रॉड हो जाए नहीं, बहुत बड़का मार्केट हो जाए। सेकंड ऑब्वियसली मैं तो I love to do it, माने बहुत इच्छा करबो माने सिनेमा के रीमेक करे के। और और भी अपन वर्जन में भी शायद रिप्रेजेंट करे पड़ते। हां कुछ बोल रहे रवरे अपन वर्जन में भी शायद अपन मतलब वर्जन थ्री इडियट्स के वर्जन भी शायद दिखाई पड़े। हाँ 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 जरूर जरूर जरूर, धन्यवाद सर। तो over to you Annie. Okay, thank you Jenny. हाँ तो सर से बहुत कुछ जाने पारली कि सर के फेवरेट मूवी, सर के रीमेक के कुछ आइडिया बा कुछ रावरे करेक्ट परबा होले तो हमने बहुत खुश खुश रहबो यार, खुशी भी आही सुन के कि रावरे के रीमेक जुदी आवी तो सबसे पहले हमने टिकट के पूरा माने खोले के किन लेबो जुदी पैसा रही होले। ओके then, तो जैसे जोक अपार्ट, ओकर बाद में सर, एक जस्ट सिंपल क्वेश्चन कि राउर फ्यूचर में कौन इंडस्ट्री सके जदि चांस मिले होले कोलैबोरेट करे चाहिए? इंडस्ट्री माने से सवालटा क्लियर नहीं होला मोर लगिन। अगर हमनी के असमीज इंडस्ट्री हो फ्यूचर में मिला थे, साउथ के भी थोड़ा ओकर लगिन करेक्टली कोलैबोरेट करे लगिन, तो राउरे केकर संगे बेसी चाहिसला कि कोलैबोरेट करे लगिन? कोलैबोरेट करे ले तो मैं सबसे इथी करबो तो बॉलीवुड के करबो, कारण बॉलीवुड का मार्केट बड़का है। तो साउथ में इंटरेस्ट बहुत ज्यादा है, साउथ सिनेमा बहुत दिखेला, बहुत इंटरेस्ट है साउथ के, लेकिन वहाँ एक्चुअली लैंग्वेज का प्रॉब्लम तो बहुत बड़का हुई जाए हमने लगिन। लैंग्वेज हमने हुआ तो ज्यादा से ज्यादा मैं प्रेफर करबो माने बॉलीवुड के, कारण बॉलीवुड के टेक्निक्स पे कारण हॉलीवुड के लेवल पहुंच जाए। तो बॉलीवुड के मैं बगरा टाई अप करे हो जाता और सपना माने आहे मोर जे अच्छा खासा हमने के इंडस्ट्री चलते रही तो हम तो एक दिन तो बॉलीवुड सिनेमा बनाए के सपना भी है, तो बॉलीवुड से टाई अप करे के लिए बहुत इच्छा कर। ओके, तो thank you sir, हमने जान पाले कि बॉलीवुड से राउरे के थोड़ा ज़्यादा इंटरेस्ट है और लैंग्वेज के भी थोड़ा प्रॉब्लम नहीं हो के कारण से राउरे वो इंडस्ट्री में थोड़ा ज़्यादा इंटरेस्ट है। और एक बात है सर कि जखन राउरे कुछ म्यूजिक के परफॉर्म करला ना, कुछ म्यूजिक के देवाला ओकर बीट के देवाला, तो जेहेतु राउरे कह गेला कि राउरे के उसमें मॉडर्निटी भी भोरावाला, मॉडर्निटी भी देवाला, तो राउरे के कुछ इसन फ्यूचर प्लान्स है कि हमनी के यंगस्टर्स मन लगिन एक स्टेज होए चाहिए, एक थोड़ा रियलिटी टाइप हो चाहिए, रियलिटी शो टाइप हो चाहिए, जाते हमनी के हुआ उभरता हुआ यंगस्टर्स मन हुआ इन्वॉल्व हो पारे ना, सेरकम कुछ यानी फ्यूचर प्लान सर? हाँ, फ्यूचर प्लान तो एक्चुअली मैं प्लान नहीं कर रहा हूँ, मोर क्रू मेंबर मन है प्लान डाके कह रहे हैं, तो उमन अपन प्लान के अपना आइडियाज अपन सोच के मोर संगे रखला है, तो मैं हाँ ऑलरेडी बोल चुकी हूँ मने मन के ऑब्वियसली इस सिनेमाटा के रिलीज होल पीछे हम एटा के देखबे और बच्चा पैसा बिल के बोली, कारण माने ऐसा एक मैं माहौल क्रिएट करे खोजाते जोन स्टेज में हमनी के परफॉर्म होएला सिंगर में परफॉर्म करे ऐसा शो करे के लगी सोचा थे, मन के आइडिया लगे मोर क्रू मेंबर मन के आइडिया लगे, माहौलटा ऐसा होए कि जे माने जब शुरू हुई प्रोग्राम एकदम आखिर तक हाजिर हुआ तक ना माहौल माने एकदम खाली हुए नहीं लगी, माने ऐसा माहौल क्रिएट करे खोजाती माने जे ऐसा फील करवाए जे I am proud, माने मैं प्राउड करोन कि मैं आदिवासी लागो बोल के ना, এই सोचটাকে एक्चुअली हमদের क्रू मेंबर मान গলাই और इनके हमने आगे दिखे बढ़ाई के लेबे, एखानो प्लान एंड पॉलिसी मान के मैं एखान बताए लगे नहीं चाहबो, लेकिन এটা हमने के क्रू मेंबर मान सुई छन और ऑलरेडी हमने के टेबल टॉक हुई चुई के हमने के क्रू मेंबर मान संगे खाली हमने बोर्ड मेंबर मान से बातचीत करल नहीं के, तो क्रू मेंबर मान निजे मान इनिशिएटिव लेबे, हमने पीछे दिक से सपोर्ट करबे और मन के आगे दिके लेके जाबे। माहौल একটা মানে प्लेटफॉर्म আমি বানাই খোজাতে जहां माने आदमी मान कहबन माने दूसरा कास्ट के आदमी मान कहबन प्रोग्राम চাইছো দে, এটা তাগড়া প্রোগ্রাম আছে কোয়া নাছিলো আজি চালো দে, মানে এই চিজটাকে कहबन না, সেখানে আমি আদিবাসী মান कहबन যে মই प्राउड कारण कि मैं आदिवासी लागो ना, बहुत कोई लाजाই হয় না কাहे कि मैं आदिवासी लागो बोल, हां सेकंड पॉइंट करवाई कि जे मैं आज गर्व से कहा था कि मैं आदिवासी लागो, तो ये प्लेटफॉर्म के हमने बनाई कर बहुत कोशिश कर रहे हैं। ओके सर, तो धन्यवाद रवि बताला। नहीं, हम वो में है, लाइव में है। हाँ, हम लाइव में है। रियलिटी या फिर पेज थ्रू प्लेटफॉर्म हम प्रोवाइड कर रहे हैं बताला, आशा करेला बहुत जल्दी भी हमके माध्यम आए। तो रवि संगे रवि के बैकग्राउंड के विषय में तो ढेर कुछ भी नहीं जाने ना, लेकिन रवि आदिवासी मन के साल के मतलब सोशल मूवमेंट जितना भी है रवि तो साथ देवाते हैं, देते हैं आगे से। तो मैं ये क्वेश्चन पूछे खोजना कि रवि के एखन जेतु इतना बड़का प्रोडक्शन हाउस है जोहार प्रोडक्शन तो रउरे मतलब कैसन भाग ली या फिर कैसन कंट्रीब्यूट करे हमके आदिवासी मन के फिल्म में? हमने के प्रोडक्शन हाउस कैसन कंट्रीब्यूट करी हमने के जाइत के उन्नति लगिन, सवाल इटा लगी नी? हाँ, माने एखन तो हमें लड़त लगे है हमें के राइट्स लगी हमके असम में लड़त थी, ऐसन उड़ीसा में भी मन के अपन अपन राइट्स लगी लड़त है, तो रउरे माने फिल्म मेकिंग या फिर प्रोडक्शन कैसन कंट्रीब्यूट करे पड़ी? हाँ, तो कंट्रीब्यूट माने हमने के थोड़ा इनडायरेक्टली काम मान होवेला और ऑलरेडी हमने के थोड़ा मन तो कार्य शुरू कर दे एखन जोनटा कोनो हुंकार में एखन डियर लकड़ा के आगे दिखे खड़ा कर दिली, जैसन दीपसन के खड़ा कर ली और मनुष ये सब खड़ा हुई के आगे दिखे कोनो हुंकार में आदिवासी जाइत के रिप्रेजेंट करला और गाना गीताला। तो हमने के जोनटा प्रोडक्शन हाउस दिख से डायरेक्टली तो निकले कुछ नहीं पारिला, लेकिन इनडायरेक्टली संगठन के सहायता करे के लगे हमने पूरा कोशिश में आई। और एखन का हुआ थे हमने के जाइत में भी एखन विभाजन के जोनटा इथिटा सृष्टि भी हुई जाए जे साधन गोष्ठी और आदिवासी, तो हमने के जोनटा मीडियम टा लगे तो हमने तो सबको की ली के संगे चले का है, हमने के गाना हो सिनेमा हो सबे कोई देखा है ना। तो हमने के रोल टा इटाई लगे हमेशा हमने इनडायरेक्टली काम करबे, सबको के ली के काम करबे। और जाइत के मांग हमने के रखा है जोनटा की एसटी असम, तो आसा एसटी के लड़ाई के लगे एखन हमने गाना दिख से आदमी मन की एकता करे के कोशिश और हमने के पहचान के आदिवासी मन ठिन ली के आवे जोनटा हमने करा थी, पर हमने के लगी वो पहचान टा के हमने के जाइत मन के बुझाए के कोशिश जोनटा करा थी गाना के माध्यम से या तो के माध्यम से। तो हमने के कोशिश है गाना के थ्रू से हमने ज्यादा से ज्यादा जाए करबे। एखन जोनटा गाना हमने के निकला असम को कौन बनाया, हमें असम को कौन बनाया गाना का तो आदिवासी बनाया, तो अच्छा फीडबैक वाली गाना में। और ऑब्वियसली देखबो हले कि असम के गोटा दिके जंगल झोड़ रहे के सफा करला, हमने के आदिवासी बनाए के तो जंगल मन के झोड़ झोड़ के सफा करला और गांव के बसाला, वो गांव में बसाल पीछे और जंगल दिके चल गेला, वो माटी के बिक्री करके और जंगल दिके ढक गेला, हुआ दूसरा कोई आई के बैठ गेला, हमने के आदिवासी सफा करते चल गेला और जंगल दिके ढुकते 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 हम सब कोई पहाड़ किनार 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 सब बसिंदा हो गए और हमने के आदिवासी मन टाउन से सब टाउन के बनाए के जंगल दिके ढुक के चल गेला। ऑब्वियसली इस सोच का हमने के अलग और हम भी गाना के बनाने के आसाम को कौन बनाया ना, तो ये लगे आदिवासी बनाया, तो এটা একটা जागरण गाना लगे। तो हम ये गाना के थ्रू से आदमी मन के जागरूक करे के कोशिश कराती जाइत के एकता करे के लगे कोशिश करा। Jenny? हाँ, you can continue questions. Hello Jenny. हाँ हेलो। हाँ, क्वेश्चन कंटिन्यू करे परिसला। तो धन्यवाद जेनी। तो मैं सर से और एक क्वेश्चन करे ना कि एक तो फिल्म बनाए के कोई जड़ित रहे एक्टर हो गया या फिर टेक्नीशियंस हो गया, तो एक तो फिल्म इंडस्ट्री में एक तो प्रोफेशनलिज्म एक तो मेंटेन कर जाएगा। तो अगर ऐसा तखन तखन देखे के मिला कि प्यार के अनप्रोफेशनल फेस करना, तो सर से मुझे ये क्वेश्चन है कि अगर ऐसा होएला बाय चांस अगर ऐसा सिचुएशन हो जाए कोनो एक्टर या फिर कोनो टेक्नीशियन अनप्रोफेशनली बिहेव करे, तो रवि उस सिचुएशन की कैसे मैनेज करते? और आवाज थोड़ा कट कट के आवाज है, और एक बार क्वेश्चन के दोहराते, क्वेश्चन का एक बार दोहरावे, क्वेश्चन का एक बार दोहराई देवे। मैं बोला तो कि जैसे कि फिल्म या फिर टेक्नीशियन जितना भी काम करे ना फिल्म में मन से एक प्रोफेशनलिज्म एक एक्सपेक्ट करा जाएगा। हाँ। तो फिल्म में वो नियम से फॉलो नहीं करके अनप्रोफेशनली बिहेव करना है फिर कोनो काम करना है, तो रावरे वो सिचुएशन के कैसे मैनेज करना? हाँ, एटा बहुत बड़का सवाल हुई है और ई सब इंडस्ट्री में सब सिचुएशन बीच में आए जाएला। उस समय मतलब धक्का तो बहुत बड़का पड़ जाएला, और स्पेशली डायरेक्टर के ऊपर या तो प्रोड्यूसर के ऊपर तो धक्का आवेला और काम के कैसा लगबो कैसा नहीं, तो उस समय थोड़ा और हाथ पीछे लड़खड़ाई जाएला। वो समय में ऐसनो भी हो वो कंट्रीब्यूशन सब कर रहा है, एकरा अंदर बीच में या तो एंडिंग के समय में ऐसा कुछ घटना मन हो जाएला तो केस ना का होएला। तो सिनेमा के यदि ओहे खत्म कर देवा तो बहुत जन के लाइफ बा उमन के करियर सिनेमा से जुड़ल रहे, तो आप बंद भी करे नहीं पड़ता, तो आप कंटिन्यू करेला बातचीत के माध्यम से। एकर पीछे जैसा सिनेमा खत्म होएला पीछे एक लीगल एक्शन लगाए होएला बोर्ड मेंबर से, पीछे लीगल लीगल एक्शन जोनटा बोर्ड मेंबर डिसीजन लगेला ओहे डिसीजन कर मते हमने इति करे। लेकिन वो सिचुएशन में हमने बातचीत करके हमने वो सिचुएशन के हमने कर बोर्ड मेंबर या क्रू मेंबर के बीच में बातचीत करके हमने सिचुएशन के करके पार करे। यदि हमने स्टॉप कर देवेला सिनेमा के बनाए के लगे बहुत खर्चा भी हुई चुक रहेला और बहुत जना के करियर मतलब बर्बाद होए के chances एक जन के चलते या दुई जन के चलते, तो है लगन हमने माने कैसनो करके सिनेमा तक खत्म करके बाद में बोर्ड मीटिंग बैठ के हमने डिस्कस करके सॉर्ट आउट कर लेवेला। और डिसीजन एकला से नहीं लगाए होएला, डिसीजन हमने के पूरा बोर्ड मेंबर से लगाए होएला। और मोस्ट सोचन कि ई तो मेंटेन करे बहुत जरूरी है कि फिल्म इंडस्ट्री में, कारण कि ई तो एक तो बैकफायर कैरेक्टर ही होएला निजे के काम। और एखान एखान तो माने का कह रही कि थोड़ा सिक्योरिटी एखान ट्यूशन कुछ अरेंज कराला है एखान बाहर से छोड़ी मना बायना और छोड़ा मना बायना, तो थोड़ा कुछ सिक्योरिटी में एखान मेंटेन कराला है। एखान मिसेस किया है और मिसेस के हैंड ओवर के भी छोड़ी मन के देखभाल करे के लगे, और मोर मिसेस तो बहुत स्ट्रिक्ट है एखान, माने उसके कोई हिने हुने हिले नहीं देवेला, तो काम करे के मजा से काम करबा और एकदम हंसी खुशी एखान हमने कर नहीं तो मजा से जाने कारण वो आए कि यहाँ रह चुके और बहुत दिन यहाँ रह चुके एक्टिंग कर चुके, तो आनी मजा से एक्सपीरियंस पाई चुके जे हमने के यहाँ आए के काम करे के लगे कैसन लगेला, कैसन होमली फील करे ना ना नहीं करे ना, तो आनी हमने के मजा से बता देख पारी। और मैं एकला बोल बोले शायद गलत भी हो जाए सकेला, तो आनी अच्छा मैं हंसा रहा हूँ, मैं अच्छा खासा एक्सप्लेन कर देख सकते हैं कितना मैंने सिक्योरिटी के थोड़ा कुछ मेंटेन करे कर मोर मिसेस छुड़ी मन के देखभाल मोर मिसेस से करेला और मोर मिसेस बहुत ठीक है ये सब ली के माने मैं चाहूँ आंसर के हमने के आनी थोड़ा कुछ दी दो, कारण वो भी हमने के आदिवासी खिलाड़ी में के रोल कराते और बहुत अच्छा एक्टिंग हमने के रानी। Thank you sir, thank you. मैं भी सोच रही एक्टिंग देवी जखन एक्शन बोललो जब एक्टिंग दिलक मैं तो आके आए रह गेलो पीछे। Thank you sir. आई चुकल ओकर बीमार भी आई चुकलक और बीच में आधा सीन मन माने कराई नहीं हुई रहे, तो मैं एकदम माथा मारे के बैठ गेली इतना बढ़िया सीन। और सबसे पहला शूटिंग रहे उटा इतना बढ़िया सीन, my goodness. मैं एके माने मिस एकदम करके नहीं पारबो लागे सिनेमा लगे थोड़ा पीछे आ जाओ यानी कि भाल हुई के बड़ा शूटिंग लगे करबो। तो बहुत दिन रुकली और जैसा आनी भाल होला हमने ओकर घर गेली हुआ क्रोमा लगाए के शूटिंग वूटिंग करके आले जब और होई गेलक तो मैं के हकालो तो आए जा पीछे दोबारा आए क्या और ऊपर एक्टिंग मन के मैंने कंप्लीट कर ली। तो आनी अच्छा से बताई पर सिक्योरिटी हमने कैसा प्रोडक्शन देख से हम इति दिख से। धन्यवाद सर। मुखे ई मौका के देख लगिन कि हमनी के रावरे के जोहर प्रोडक्शन के सिक्योरिटी कैसन रावरे संभला था, कैसन कैसन हमनी के जेमा आवाज हम आर्टिस्ट मन के देखभाल करा था। जेखन आर्टिस्ट हिसाब में आवेला ने, आर्टिस्ट हिसाब में आवेला हमने एक्सपेक्ट भी करेला कि हमनी के एक अच्छा सिक्योरिटी हो, हमनी के एक अच्छा रहन सहन हो, खाना पीना भी हो। और इटा माने हमने एक्सपेक्ट करीला है, लेकिन ऊपर से बेसिए हमनी के देवल जाएला। एकर हमनी के सर है, मैम है, हमने छोड़ी मन लगे अलग रहे के लिया है और छोड़ा मन लगिन अलग रहे के लिया है। अगर कुछ भी बात हुआ थे, बातचीत हुआ थे, तो हाँ के करेक्ट परिला, लेकिन सिक्योरिटी और के सेफ्टी उटा हमनी के मैम बहुत भाव से देख रेख करेला। खान पीन के सर हमनी के रहन, फिर हमनी के खाना बनाए के भी बैदो माना हान, दीदी माना हान, हमनी के जितना भी बहिन माना हान, सब पूरा हेल्प करे ना हुआ, पूरा हेल्प। पूरा कुछ लगे तो डायरेक्ट कहे पड़ेला सर के भी, कहे पड़ेला सर मुखे ऐसे ऐसे होते तो मैं भी जाए परो ना बा, कुछ तोर प्रॉब्लम होते तो कहे पड़ेला, एकदम इजी माने हो। सॉरी, मोर लाइट अचानक चल गया तो कहे पड़ेला। फिर हुआ जितना भी आहान क्रू मेंबर्स मानने, क्रू मेंबर्स मैं एक एक जन के तो नाम नहीं कहे पारबो, लेकिन उमन भी बहुत सपोर्टिव हन, कुछ भी लगे सब दादा दीदी बहन हुआ रेस्पेक्ट वर्ड था। और एक प्रोफेशनल नहीं होले भी हमें जेहेतु हमने एक आर्टिस्ट थी, मन के रेस्पेक्ट हिसाब ता बहुत बहुत बड़का रहे। माने एखन केओ आवात हन तो मन के बहिन, सिस्टर, दीदी, दादा सब हमने मिल जुल के हुआ एक परिवार नहीं, माने लगी कि रह एक परिवार में यहाँ एक परिवार से भी मजा हुआ फैसिलिटीज देवल जाएला। और रात के टाइम पे हो या दिन के टाइम पे हो, एकदम मोके तो बहुत फैमिली रखा लगलक। जेहेतु मोर सीन्स भी ज्यादा नहीं है, मोर शॉट भी ज्यादा नहीं रहे, लेकिन मैं 2 दिन बा एक हफ्ता रहलो, लेकिन मैं बहुत होमली फील कर लो वहाँ में हमनी के जोहार प्रोडक्शन में। और आशा कराते कि फ्यूचर में भी एहे नियर हमनी के जितना भी आर्टिस्ट बान उमन के संगे भी एहे नियर हॉस्पिटलिटी रही। तो इतने रहे जोहार प्रोडक्शन के हमनी के सिक्योरिटी एंड सेफ्टी के बारे में बता के लगी। और फिर और एक बात छोटो मोटो मैं कहे चाहता हूँ, मैं सर मोर ठीक है, हमनी के ब्रेक हो जाए रहे, हानि के शूटिंग के ब्रेक हो जाए रहे, तो मैं फर्स्ट तो नी जानत रहो कि सर कैसन हम मतलब एक्टिंग करे हुई। एक्टिंग तो कर मैं नहीं पाए रहो, यह टाइम वो फर्स्ट मूवी रहे आदिवासी खिलाड़ी हेके और तो नी भी जानो ना सर मुखे देखा लगा, I was so shock, मतलब सर से मैं शॉक हो गेलो, सर एक्टिंग देखाते नहीं इतना। और सर इतना भल एक्सप्लेन करेला नी एक डायरेक्टर हिसाब में, किसी डायरेक्टर भी रहे ना कि उमन जस्ट कह देबन कि तो सीन कर हो जाए, लेकिन सर एकदम बैठा ही दे। तक सेकंड तक तो कर, अच्छा से कर, एकदम मोरम से ने पढ़ाई के, बुझाई के, दिखाई के। अगर और हुआ और एक ऑप्शन है, अगर और के लगा थे कि नहीं वो नहीं करे, अच्छा से कर लो कि नहीं कर लो, तो सर तो के कैमरा में भी दिखाई दी कि हाँ देख एदे कैसन होते, तोर आई ब्लिंक मन कैसन होते, तोर एक्सप्रेशन कैसन होते, तो कैसन देखातीस, फेस करातीस, सब इत्यादि। सर is so माने बहुत बहुत दिल खोला आदमी यार, माने उ काम के काम नियर देखेला, काम के काम नियर देखेला और प्रोफेशन के प्रोफेशन नियर देखेला, मुरुक मजा माने। और ओकर बाद में हो गेला, फिर घर आ गेलो मैं, हाँ घर आ गेलो। ओकर बाद में तो थोड़ा मोर हेल्थ बहुत खराब हो जाए रहे, बहुत खराब हो जाए रहे। और जोहर प्रोडक्शन इतना अच्छा प्रोडक्शन की उमन मतलब कहलन कि नहीं हमने थोड़ा देर रोक देबो कि इकर शूटिंग है, इकर पार्ट मो कहलो कि रिप्लेस भी करे, अगर आहे ऑप्शन तो सर करे पाराला, शायद मो करे नहीं पारबो, तो सर कहते नहीं तो रिगेन कर ले हेल्थ के, ओकर बाद में तो करे परिसला पीछे रहा था नहीं এটা तो इटी कंप्लीट करके हुई, कुछ भी अगर कुछ भी हुई, लेकिन हमने इनके कंप्लीट करके रहा हुई। तो शहर का उमन बात करलन, डिस्कस करलन, उनकर बाद में उमन लास्ट ईयर जुलाई के मंथ रहे, मन जुलाई में आलन। उकर बाद में इतना दूर से गाड़ी में आलान, इतना सुबह 1 बजे, 2, 2 बजे ने 3 बजे, कितना बजे फजरे उठलान, आलान और फिर यहाँ आके इधर लगातार शूटिंग करलान, शूटिंग करके और फिर धड़ाधड़ चल गेला। फिर बाद में कहते सर की हाँ, बस इतना इतना माने एनर्जी, इतना एनर्जेटिक माने सर मान सब कोई। फिर आलान गेलान, ओकर बाद में देखला शायद उतना ठीक तो नहीं लगा, शायद बीमारी सकल में बीमारी एक्टिंग कैसन हुए रहो। ओकर बाद में फिर हाँ, ओकर बाद में फिर जनवरी में। थोड़ा कुछ हेल्थ रिगेन कर लो, ओकर बाद में गिली के फिर और रिशूट कर ली। तो हेरा है हमनी के मोर सीन आदिवासी खिलाड़ी में और वहाँ जोहर प्रोडक्शन में मोर एक्सपीरियंस, हमली एक्सपीरियंस। तो हम इनको बोली कि इतना अच्छा फ्रेंडली एनवायरनमेंट एक ठो रहे, होमली एनवायरनमेंट, तो ये चीज हम इनके इंडस्ट्री में जरूरी है। खाली कि हमीन अगर कंपटीशन हिसाब में, हम इनके माझे में अगर कंपटीशन हिसाब में देखबे या फिर थोड़ा नेगेटिव वाइब एक ठो एनवायरनमेंट में काम करे तो शायद इतना अच्छा रिजल्ट नहीं मिले। तो शायद जोहर प्रोडक्शन में ये सब नहीं किए, पॉजिटिव वाइब देवा था हम इनके प्रोडक्शन मैनेजर, डायरेक्टर ते माने आर्टिस्ट मन भी करत है पॉजिटिविटी, पॉजिटिव वाइब में शायद कर सकते हम इनके अच्छा रिजल्ट मिला गाना मन अच्छा हुआ थे तो अच्छा लगलक जाएंगे। तो शायद एक फैन मन भी अपकमिंग आर्टिस्ट है, यंगस्टर्स मन जे मन इंटरेस्टेड है तो सर संगे काम करे तो जरूर मन के इच्छा है। तो होप करीला कि रावे सर नतून नतून एक्टर्स मन के, आर्टिस्ट मन के चांस दी अच्छा करेला। सर के नीचे काम करे तो करे मान है और भी मान, तो होप करीला कि जरूर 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 एक दिन भेंट होबे और एक्टिंग करते संगे संगे। वो एक्टिंग लेसन लेने के लिए बहुत क्यूरियस है। तो I programme के अंत बते जाती तो मैं सर से एक टू क्वेश्चन करे पूछो ना खोजना कि हमिन के रेखन फिल्म इंडस्ट्री में मूवी सब रिलीज होएला एक टू टाइम पीरियड में, पूजा के सीजन में, दुर्गा पूजा हो या फिर काली पूजा हो, तो एकर रीजन का लगे या फिर तो टाइम गैप मेंटेन करल जाए या फिर तो मार्केट गैप मेंटेन करल जाए, तो एकर रीजन का लगे या फिर हमें फ्यूचर में एक्सपेक्ट करे करबे कि जैसे कि बॉलीवुड या फिर हॉलीवुड जाए हमें 5 years 10 years मतलब एक्सपेक्ट करे करबे कि मतलब एवरी वीक आदिवासी। हाँ, एखान एखान जोंटा मार्केट है, एखान के मार्केट अजीब है। एखान के मार्केट हमने के सिनेमा हॉल नहीं के, स्पेशली आसाम में। तो हम सिनेमा के रिलीज करे के एकेटा महीना के बगरा ध्यान करेला तो पूजा के आगे आगे बा पूजा के पीछे, कारण सिनेमा एक महीना बा एक हफ्ता सिनेमाटा नहीं चली, এটা नियरली 6-7 महीना सिनेमा चले। कारण मोर संगी जब हमने रिलीज कर ले दिसंबर में रिलीज कर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर पूरा साल चल लगा माने सिनेमाटा। तो एखानकार मार्केटटा ठीक बारिश खत्म होलाक सिनेमा रिलीज कर दे, एखानकार जोंटा मार्केट चला अपनी बारिश खत्म होलाक, बारिश खत्म होते मतलब सिनेमा के रिलीज दी दे ताकि 6 महीना मन सिनेमाटा के चलाक लगिन ते समय पावे। एखानकार मार्केट ওটা খারাপ। और इन फ्यूचर যদি গোটাই দিকে সিনেমা হল হয়ে যায় সেখান আমি মহিনা में একটা সিনেমা রিলিজ করে পারবো, সেখান প্রোডিউসার কার কামি হয়ে যায় মানে, হ্যাঁ সেখান প্রোডিউসার কার কামি হয়ে যায় যে প্রোডিউসার ধরলে 4 জন 5 জন প্রোডিউসার रहবেন বছর में একটা সিনেমা बनाবেন तब तो बहुत माने सिनेमा को स्कार्सिटी हो जाए মানে। जोंटा हमने प्लानिंग कराते जोंटा मैं बताई चुकलो যে গোটাই দিকে মানে যে সিনেমা হল হয়ে যায় হলে এখানে সিনেমা হল নাই কে, एकर से हमने के बारिश के खान दिख के सिनेमाटा के रिलीज करे लगे। बॉलीवुड रकम हमने एखन सोचे के नहीं पर वही मार्केटिंग तक के, कारण बॉलीवुड तो मल्टीप्लेक्स और सिंगल स्क्रीन से उमन कलेक्शन कर लो और हमने के कलेक्शन होएला पेंडल शो से, हमने बागरा से बागरा ग्रुप तो दिविला पेंडल शो पे, कारण पेंडल शो में इनकम टा ज्यादा है और सिनेमा हॉल में चलाले इनकम कमती है, कारण एखन वेस्ट बंगाल में टिकट के रेट बहुत कम थी, 20 टका टिकट, 25 टका टिकट, 15 टका टिकट, একটা टिकट के रेट। तो प्रोड्यूसर के हाथ में 7 टका आवेला एक आदमी से 7 टका आवेला टैक्स दी के माने। तो वो हिसाब से देखबे होले एखनकार मार्केट अपना ब्रॉड नहीं हुई है और যদি सिनेमा हॉल मन गोटाई दिखे हुई है तो ऑब्वियसली हमने एक महीना में একটা सिनेमा देख के खत्म कर देगा, कारण हमने के प्रोड्यूसर के लागत ज्यादा हुई जाए। महीना में एकटा सिनेमा रिलीज होके लगी बा। एक साल में हमने कर 12टा सिनेमा रिलीज होके लगी। एकाद हमने कर एक साल में तेने तेने एकटा सिनेमा बा दुटा सिनेमा रिलीज होगा। तो चला की जगह भी नहीं की और हमने बारिश के समय में जो रिलीज कर देवा थी भले हमने कर सिनेमा चला के कारण पेंडल शो रहेला हमने कर पेंडल शो है, लेकिन बारिश खत्म होला पेंडल शो लगे दी दे पूरा 6 महीना सिनेमा चलते रहे। तो हमन के से टाइम में तो आदमी मन के भी हाथ में पैसा कौड़ी रहेला बोनस। हाँ, और पूजा के समय में बोनस भी पा रहे। तो मन की भी अच्छा लगे एंटरटेनमेंट करे के जरिया मिल जाए। अपन जात के कोनो के देखे को ऊपर से बड़का बात होता। धन्यवाद प्रहलाद सर के। तो ओवर टू you any. I think हमने शो के एंड में आली आई पहुंचली ना जेनी? हाँ। ओके, तो राउरे एंडिंग कर देबा की ओकर बाद में मैं सर के थोड़ा सा वोट ऑफ thanks दे लो ना। हाँ ठीक है। हाँ, वोट ऑफ thanks के लगे बात में बात वोट ऑफ thanks के पहले एक बात बोले चाहबो। ओके सर। हमने के एखान आसाम झारखंड वेस्ट बंगाल में बहुत सारा सिनेमा बनाते तो दर्शक मन के यह अनुरोध करबो कि हमने के जे नया नया फिल्म बनावाते नी एखान आसाम में हमने के 5-6 टा सिनेमा आवाते और वेस्ट बंगाल में बहुत सारा सिनेमा आवाते झारखंड में भी आवाते तो दर्शक मन सिनेमा मन के अपनाबा तब हमने के इंडस्ट्री आगे बढ़ी। तो जे भी सिनेमा भी सदरी सिनेमा नागपुरी सिनेमा आवाते सबके के अनुरोध करा थे मोर दिक से मोर फैन मन जितना कोई आहा जितना हमने के लाइव में देखा मन की भी मैं अनुरोध करा जी हमने तो सादरी सिनेमा खाली जोहार प्रोडक्शन में नहीं कहा थे जितना भी सादरी सिनेमा नागपुरी सिनेमा भी है और माने कृपया सिनेमा के देखे तब हमने के सिनेमा इंडस्ट्री हमने के आदिवासी फिल्म इंडस्ट्री आगे बढ़ी। ढेर सारा प्रोडक्शन हाउस निकली, ढेर सारा प्रोड्यूसर मन निकल बन, ढेर सारा प्रोड्यूसर निकल बन तो ढेर छोड़ा छोड़ी मन अब ढेर हमने के आदिवासी आदमी मन सिनेमा में एंगेज हो बन और कुछ अर्न करे पाबन और अपना करियर के बनाए पाबन। तो मोर दिक से है और मन दिक से अनुरोध रहला कि जे भी सिनेमा हो एखान उतना के जे भी लेवल के सिनेमा हो और बोले बोले देख पा तब हमने के प्रोड्यूसर मन थोड़ा जोश में आबन और प्रोड्यूसर मन के और एक्टर मन के मन लॉन्च करे पाबन माने अच्छा अच्छा माने प्रोड्यूसर पाबे अच्छा अच्छा इन्वेस्ट करे पाबन सब ज्यादा ज्यादा पैसा इन्वेस्ट करे तब हमने के सिनेमा इंडस्ट्री के दोटा लेवलटा माने बढ़ते जाई। ये सब प्रोड्यूसर के माने बचाए राउर मन के हाथ में है तो राउर मन हमेशा सपोर्ट करबा जे भी सिनेमा बनाबा इनके सपोर्ट करबा और देखे लगिन जाबा। और आज के जे होस्ट हमने के चेनी और इनके बहुत बहुत धन्यवाद देवा तो और हमने के कॉम के जे चैनल के चलाते उनके भी बहुत बहुत धन्यवाद और बधाई। और जैसा एखन हमने कर लाइव शो हुआ थे पहला बार किसान लाइव शो निकला है माना थी थोड़ा कुछ नेटवर्क के प्रॉब्लम मन होवेला लेकिन शुरुआत हुई है ई भी एक दिन के दिन में ऐसा क्वालिटी में अभी जब हमने माने सबकर लाइव के देखे पर सबके लाइव में लाइव के उमन से बहुत बहुत बधाई और कांग्रेचुलेशन और बेस्ट ऑफ लक। और दुयोधन के बहुत बहुत धन्यवाद और बेस्ट ऑफ लक। और मन उइट क्या बात है होस्टिंग करे के लगिन आदिवासी छुड़ी मन लगाइन मन होस्टिंग करे इथि करन तो मैं दर्शक मन के कहा थे सपोर्ट करा मन के और राउर मन के सपोर्ट हमने के आगे दिखे लेके चाहिए। Thank you sir, thank you so much. राउरे के इंस्पायरिंग वर्ड लगिन हमने के एक बहुत मोटिवेशन देख लगिन जे हमने के इंडस्ट्री के सपोर्ट करा और वहां में आवा इन्वेस्ट करा ताकि हमने के इंडस्ट्री और फ्लोरिश करे। तो धन्यवाद सर। सबसे पहले मैं ऑडियंस मन के भी धन्यवाद देख चाहता हूँ जे मन हमने के आदिवासी आवाज के देखा था सपोर्ट करा था and thank you so much. हम है के सर प्रॉब्लम लगा जे बहुत जाने माने डॉक्टर म्यूजिशियन कंपोजर सब कुछ लगे हमने के यंग जनरेशन मन लगिन एक सितारा है के हमने उके देख के आवाते उके देख के बढ़ाती रह और जाना था हमने के देखा हमार दासा से लेके खान आदिवासी खिलाड़ी। केर डायरेक्टर हमनी के मिस्टर लकड़ा हमनी के बीच में रहे और ओकर बात सुनला, ओकर बात सुनला, ओकर बोली सुनला कि ओकर लाइफ में स्ट्रगल कितना कुछ रहे, कितना कुछ ओवरकम कर के आई के ओकर एखन मूवी में, इंडस्ट्री में, आदिवासी इंडस्ट्री में 20 साल हो गेलक। तो देखा जाना था और कि कुछ भी अगर पाइक आहे, कुछ भी अगर चाहे का है, जिंदगी में मिले का है, तो उके एक साल में कुछ नहीं होएला। एखन सर ओकर एक्सपीरियंस करेला कि 20 साल से 25 साल हो जाते आ सर एखन जेटा कराते सेटा एकदम अनबिलीवेबल। माने हमनी के प्रोडक्शन जोहर प्रोडक्शन जेटा भी खड़ा होया है एखन हमने देखे करा थी आदिवासी खिलाड़ी एक आने वाला मूवी है रावरे मानू के देखा सपोर्ट करा। तो शायद एनी के कोनो प्रॉब्लम होला तो मैं प्रोग्राम के अंत करे जाते। तो मैं सबसे पहले हम इनके स्पेशल गेस्ट जोहर प्रोडक्शन के मैनेजिंग डायरेक्टर सर और मोर संगीत फिल्म के director, producer, composer, screen writer सब आदिवासी खिलाड़ी के भी सरे बनाते। तो सर के आज के आदिवासी आवाज के लाइव स्ट्रीमिंग में आवे लगिन बहुत बहुत धन्यवाद। हमें बहुत कुछ जाने पड़ी रौरे के बारे में, बहुत मोटिवेट हुई, बहुत इंस्पायर हुई, बहुत सीखे भी मन जाते रौरे के फैन मन के भी, हमें के भी, सब कोई के। तो आशा करीला कि रौरे के जोहर प्रोडक्शन बहुत कामयाबी हासिल करी और नेक्स्ट इन the future 5-10 years या फिर नियर फ्यूचर में हमें आशा करीला कि जोहर प्रोडक्शन हम इनके कम्युनिटी के बहुत प्राउड फील करवाए, बहुत अचीवमेंट हमें लगिन आनी और हम इनके नेशनल लेवल में रिप्रेजेंट करी, ये सब हमें आशा करा थी और सारे के कांग्रेचुलेट करा थी इतना आगे बढ़े के लगे। Thank you, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद और जोहार। तो दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद। देखो जातो आज के हमें के आदिवासी आवाज लाइव स्ट्रीमिंग प्रोग्राम के कामयाब करे लगे। साथ साथ में मैं हम मोर को होस्ट एनी सुरिन के धन्यवाद देखो जातो और आदिवासी आवाज के पूरा टीम के धन्यवाद देखो जातो। आदिवासी आवाज के मॉडरेटर जोसेफ कांदिर उनके भी धन्यवाद देखो जातो। तो आशा करीला कि ई हमन के एपिसोड जोन रहे वो बहुत ही मोटिवेशनल रहे, इंस्पायरिंग रहे और आशा करीला कि रौरे मन भी कोनो सीख के जब आए, मोटिवेट होके जब आए बोल के आशा करी। तो सब कोई के जोहार, आशा करीला हमें फिर से लोग पबे, फिर से भेंट होबे बोल के। धन्यवाद।